एक झन सियनहा अउ मैं एक झन लइका। लइका किथे, माँ, ये रे घर स्कूल म नइ पढ़ंव, मैं पढ़हूँ त रायपुर म, कहिके लइका रायपुर चल दे हे। अउ हमर घर के सियान ला देखी मान गऊ, दुनिया भर के सियान हमर घर के दुवारी म आके बइठे हे। कोन जनी हमर घर के सियान कते मेर माड़ा बनाए होही, मान गऊ बहिनी हो, हाँसथा हो तुमन। बने बने गोसइया पाए हो ते मन हाँसथा। मोर सही गोसइया म चार दिन घर म चल के देखते हो, ईमान गऊ। माई लोगिन के जात बहिनी, ये घर के दुवारी बाहिर म जाके एक भाखा चिल्ला देबे ना, त का कही? फलाना के बहू छेरिया सन चिल्लावत कही, नी कही हो? हमन माई लोगिन मन एक कन गोठिया देबो ना, छेरिया कहाबो। भले आज ए गांव मन मोला छेरिया कही त कही हो, फेर बिगर चिल्लाए त नइ छोड़ंव। हाँ, ये सूरज के बाबू नइ आय का? ले देख, गांव मन हा गौंटिया कहि के सियानी दे दे बहिनी, अइसने म गजब सियानी करही वो। अई गौंटिया के देखे मैं सियानी वो, गुने ले भई गे। गौंटिया के देखे मैं सियानी, गौंटिया के देखे मैं सियानी। गौंटिया के देखे मैं सियानी हो, गुने ले भई गे। गौंटिया के देखे मैं सियानी, गौंटिया के देखे मैं सियानी। गौंटिया के देखे मैं सियानी हो, गुने ले भई गे। गौंटिया के देखे मैं सियानी, गौंटिया के देखे मैं सियानी। हेलो। देख हमर घरे सूरज के अम्मा के बात। मैं हा खेत डहर चल दे रहेंव, काबर उही डहर थोड़ा बिलम गेंव। चना मा कते मा पानी चलाना, अइसे थोड़ा देखे बर खेत डहर चल दे। बिहनिया निकल गे। ए हा गली में निकल के कतका चिल्लावत हे, ए सूरज के पापा नइ सुनच का? त मैं तरिया पार मा आ गे रहेंव। काबर नइ सुन? जाओ का डर काबर चिल्लावत हे? का ओ? कते डहर ले आबो करत हे, बने सुंदर काय ओ किथे। डर्रा झझक चमक के मर जही वो ईमान कहू। मोरे असन माई लोगिन ह, कहाँ गे रे? मैं खेत डहर गे। गजब मोर बड़ई करत आवत हस गाँव म। बड़ई कइसे नइ करहूँ? मैं केहे तेने बात होइस बहिनी, जादा नइ चिल्लाए, दू एक भाखा चिल्लाए हँव, का कहत हे, मोला पोंगा रेडिया बनावा। का होइस, मैं पोंगा रेडिया आंव? हाँ, हाँ। ये बस्ती नवागांव वाले मन ला बता देबे, ककरो घर छट्ठी छुआरी होही त, हाँ। नवधा मड़ई होही त, पइसा खर्चा काबर करही, ओ रेडिया झन लगाही। वो मन पूरा जान डरे। मंच मेर के छत म मोला टांग दिही ले। वो मन जान डरे हे, वो जान डरे हे। काबर नवागांव बस्ती से कमजोर बस्ती नहीं हे। कहाँ सब जान डरे हे, काबर जान डरे हे। खेत डहर गे रहेंव, बिहनिया निकले ना, मैं कहेंव चना म पानी चलाए बर देख ना कम से कम। ते खेत डहर गे रहे? हाँ। सूरज के बाबू। हाँ। ये दे मरे जे बर दुए झन हन लइका हत रहे हाँ। चलते हे। हाँ। कोनो डहर जाथा ते एक भाखा मोला बता देते, काबर चिल्लाते हो? आ त घर ले निकल गया, वो मन ह लग के जाओ खेत डहर के गोही डाले चलते। मोला का चिंता धरे हे? का धरे? सियान बिहनिया के लोटा धर के गे हे दई, अभी कइसे नइ आवत हे? तेन ह घरे च डहर। बजाथे कि मोला नहीं, वो बइठे छे के समझत रहे। दई तनी कहूँ। खेत डहर गे। सुनत हस? काय? तोला खेते खार के घर के चिंता रहिथे ना वो? त वो तोला का चिंता रहिथे वो? तोला हड़िया के चिंता हे, वो काय हे? रांधना हे, खाना हे? बस वो एदे झारिया पारा बिचारा मन आए रहिन हे। हाँ। गाँव गौंटिया एदे, अइसे कि बोकरा मन निमंत्रण दे ला आए रहिस होही। हाँ, हाँ। अब ओखर सूरज के संगवारी का, वो लइका ह। हाँ, हाँ, लइका ह। त किथे बड़े दाई सूरज घर में नइ हे का किथे, ईमान सूरज के नाम ल लिस हम कब कर वही ते हम जानबो भगवान जानही। हाँ, काबर नइ रो? हमन नइ रो सकत। काबर इखर ह गदगद गदगद चुहन धर लेथे। अउ हमर ह अंडरग्राउंड रहिथे, आत्मा से रोथे, तेकर सेती हमर ह गम नइ रहे। बाप अउ कुरबाप कतेक मया हो। हाँ, माँ मन ह तो अच्छा होथे। सुनत हस? काय? मैं दू टपका सूरज संग गोठियाहूँ। हाँ। ते सूरज मेर फोन लगा। लगावत हँव। हाँ भाई। हाँ। अरे, ए काबर टूक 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 करत हे? ए, सूरज के माँ। काय होथे? काला हो? फोन में नइ गोठियाहूँ। ए हा काय हे, फोन में आजेच पैसा हा एखर खतम। अई, आजेच एखर पैसा हा। अभीच खतम हो। अब का कहूँ भाई मैं? जानथे वो, तैं जानथस मोर मया परवार ला ना, त तोर मोबाइल घलो जानथे। जहाँ मोर मया परवार म फोन लगाए के हे बहिनी, तहन कोनो दिन टावर नइ रहय, कोनो दिन बैलेंस नइ रहय। नाचा म निकरी करत हो, रोगहा नाचा वाले मन ला कहाँ। चुप रह। अरे नाचा वाले, का करत हे नाचा वाले मन? का करत हे? का नइ करत हे? अरे भाई, पैसा डरवाए रहे एक महीना के बाद, अब वो महीना हे, आज ओकर पूर के कइसे, ओमा अउ पैसा आ जाही तुरंत, अउ जाबे तब ले आए। ले ना, एक काम कर, जा बलदाऊ में तैं जा, मैं बलदाऊ चलावत हूँ। नहीं, वो हमर लगन बोकरा हे। लगही का बनी, छोटे भाई हे। ए बलदाऊ। काय भैया? ए तोर भौजी ल भेजत हर बाबू, थोड़ा मोबाइल लगा देबे, सूरज मेर बात करही रे। हाँ भैया, लगा दूँ। हाँ, ले जाओ। ए बाबू। काय भौजी? तोर भैया कहीं बात कहे का बाबू? हाँ, कहे वो। ओकरे बर आए हंव बाबू। ए दे फोन ल मैं लगा दे हंव भौजी। हाँ? ए दे सूरज के नंबर म ए दे बात कर। सही तो हस बाबू, एक झन मोर सोर करइया ईमान गऊ। ये बिलवा। काय भौजी? तोर मोबाइल कइसे कुरूर कुरूर करथे रे? अरे उही तो रिंगटोन हे वो। अई, तोर मोबाइल म अइसने बाजथे। हाँ। एक दिन तोर भैया हमर मइके म लगाए रहत का कहा, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। हत रे पागल, वो बात अइसे हो, मोबाइल में पैसा डलवाए बर गे रहेंव। हाँ? रिंगटोन ला वो देखिस, अच्छा नइ लगत बाबा, एमा के रिंगटोन हा, मैं हा दूसर रिंगटोन डाल देथंव किहिस। त वही ला वो डाल दिस, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए कहिके। अब वो मैं कहे दू दिन सुने त मैं तुरंत काटे हंव। अई, त हम का जानन दई, हमर घर सियान के अइसने बात हे, सबके बात होही। नहीं, सबके नइ रहे, वो जेखर में डलवाबे, तेखर में। हेलो। हेलो। सूरज। हाँ, माँ। मैं तोर माँ बोलत हूँ बेटा। मैं तोर बेटा बोलत हूँ, पाँव परत हूँ माँ। खुशी रह चिरौंजी रह बेटा, का करत हस? ए दे सेप्टिक ले निकलत हंव वो। का रे रात दिन तोर सेप्टिक, जब फोन लगाबे सेप्टिक माँ। हाँ। अउ सुनत हस बेटा? हाँ माँ। तोला दाई ददा के सुरता नइ आय गा? कइसे नइ आय, सुरता अब्बड़ आथे वो, तभे तो महूँ बात करत हूँ माँ। सूरज। हाँ। तोला दाई ददा के सुरता आथे ना? हाँ। सेप्टिक ले निकल अउ टप ले गाड़ी बइठ बेटा। काबर हो? नहीं, ते नइ जानस का? का होगे? तोर संगवारी के ना, हाँ। लड़का हे बेटा, छट्ठी होवत हे। त मैं कइसे करूँ माँ, मोर पढ़ाई एमे ओमे जाथे वो। आगी लग जा तोर एमे ओमे पढ़ाई हरे। हाँ। सुनत हस? हाँ। ते जल्दी गाड़ी बइठ। त मैं कइसे करूँ माँ, सर ह? सुनत हस? हाँ। तोर सर ह नइ मानही ना, हाँ। त मोर संग बात कराबे। कइसे करबे ते ह? पटाहूँ नहीं बेटा। कोन ला वो? तोर सर ला। हाँ, हाँ। ठीक, ओसने गोठियाय माँ। ले ठीक हे, 3 दिन के एप्लीकेशन देत हंव, आत हंव। अइसे का? हाँ। ले जल्दी आ बेटा, मैं तोर इंतजार करत हंव। हाँ, ले ठीक हे। तोर कका के मोबाइल ले रे, जादा बेर ले नइ गोठियाहूँ। हाँ, ले ठीक हे, मारो। ये बिलवा। हाँ। ए देख ले, हमर घर माँ बाबूजी ह कथे गौंटिया के लइकन गाँव म कहाँ पढ़ाबो कहिके रायपुर में भेज दिस। अउ रायपुर में पढ़त हंव। मोर माँ कथे, "बेटा, तोर दोस्त के लइका हे, त आ जा," कथे। अब नइ जाहूँ त काय, हमर घर म ऊपर आंसू वाले जी रो देथे। अउ महूँ माँ से बड़ प्रेम करथों, बाप से भी प्रेम करथों। बेटा वही हे जेन माँ बाप से प्रेम करे। चल, चलना चाहिए। अउ धन्य हमर भारत देश, अउ धन्य हमर ये छत्तीसगढ़ महतारी ला, जिहाँ, इहाँ बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन ये भारत भुइयां म जन्म लिही। अइसन भारत भुइयां ला मैं बार बार प्रणाम करत हूँ, बार बार। चल, चलना चाहिए। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश हमारा, ये भारत देश है मेरा। डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। जय भारती, जय भारती, जय भारती। भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। ये देख ले, जानत हे सूरज आही कहिके माँ ह, अउ कपाट ला बंद करके रख दिही। आवाज ला देखों। ए माँ, वो दरवाजा खोल ना, मैं सूरज आ गेंव वो। चल दई, मोर बेटा आगे तइसे लगथे। सूरज। माँ। ए बेटा पानी। पाँव परत हँव। खुशी रह, चिरौंजी रह बेटा। काला अब्बड़ लादे रहिथव गा, मनमाड़े गरू तेन ला गधा घोड़ा असन। ये काहीं नहीं माँ, मैं केहेंव अभी ठंडा चलत हे। हाँ? त सेब ला लाहूँ त महंगा हे कहिके। का रे, रोगहा नइ मिठावय आजकल। एकर सेती ना दू दर्जन केला ला लाए हँव। काला? दू दर्जन केला ला। दू दर्जन केरा लाए हस बेटा। हाँ? मोला कतेक बेर पुरही रे? चार दर्जन लाने रहिते, दिन भर खाए रहिते बेटा। हाँ, पैसा नइ ते खर्चा। ले गोड़ ला। हाँ। कइसन महकत गोड़ हरे? आय? कइसन महकत हे? गोड़ ला कथस? हाँ? ए कथों, हाँ, मैं हा जल्दी कन पहुँचहूँ घर कहिके ना, रोड रोड नइ आएंव। मैं सीधा तरिया पार ले आएंव। अरे तरिया पार अतना बम माढ़े, अतना बम माढ़े, मैं केहेंव जगह मड़ाए बर वहाँ। सुनत हस बेटा? हाँ? सरकार ह गांव भर सुलभ शौचालय बनवाए हे गा। हाँ। गांव भर के मन यूज करत हे बेटा। हाँ। वो तरिया के पार में जतका देखेस ना, हाँ। तेन तोर ददा के। ये कथों वो, हाँ? ओला कोटवार ला मुनियादी देवा देतिस। अतेक बड़ गांव के गौंटिया हमन मा कम से कम 10-12 ठन सेप्टिक बनवा देतिस। सब गांव भर के निपटा जातिस आया। ये दई, गांव भर अपन अपन घर मा जात हे बेटा। हाँ। हमर घर सियान ह तोर ददा के मारे चलही त गा। कइसे? वो एक ठन मा छेना ल धर, हाँ। एक ठन मा लकड़ी धर, छेना लकड़ी धर। ये तो गड़बड़ करथो माँ। सुनत हस बेटा? हाँ? अउ गाड़ी मोटर मा आए त तोर सफर बने बने होइस का? काला सफर कबे माँ, अभी गुरु घासीदास के मेला चलत हे। चलत हे बेटा। बस अतेक भीड़, अतेक भीड़ वो। ई कइसे आए त का? मोला जगह मिलबे नइ करिस वो। कइसे आए त बेटा? अब मैं हा केहेंव बाबूजी जानत होही कहिके। हाँ? मैं ओखर नाम ला लेंव वो। काखर? बाबूजी के। ये दाई, तोर बाबूजी के नाम ला बस मा ले हस। हाँ, हाँ। सुनत हस सूरज? कइसे? घर म एक ठन माछी बइठे रहिथे, तेन उड़ावय नहीं बेटा। हैं? तेन मा बस के मनखे उतरही गा? ते किते सुरेखा गौंटनिन के बेटा हँव कहिके, बस एक के घर खल ले खाली। अरे मैं जइसे तोर नाम ला लेंव, हाँ? बस पूरा खाली। ना बेटा। मैं कहा, अरे दादा रे, मोर दादा के नाम म पावर नहीं होता, मोर माँ के नाम में। अब पावर रही, जनम के उठू आता है रे। अब ये सिलवाए पावर ज्यादा रहिथे रे। बाबूजी पाँव परत। खुशी रह। बात अइसे सूरज। कइसे? एला अभी जेन निकलिस हे समय में चुनाव। हाँ, हाँ, हाँ। जिला बर खड़ो कराए रहे। अच्छा, जिला अध्यक्ष हो। हाँ। हाँ। जगह जगह गली खोर में गाड़ी मोटर में पूरा एखर बैनर चटकाए रहे। हाँ, हाँ। एखर फोटो ला रे। अब मोर फोटो नइ चटके। हाँ। त मोला कोन चिन्ही? अब एला संसार चिन्ह डरे। वो देख, एखर सेती ना। एक ठन वोट बर हार गेन बेटा। कइसे? कइसे किथस रे? वो दाढ़ी वाले तोर बड़े बाबू ह एक ठन पौवा मांगे। हाँ। एक ठन पौवा ल पिया देतिस त का होतिस, जीत जाय रहितेन बेटा। ए ह घूसखोर आय नहीं। ए गलत हरे माँ, ए ह मत के दान हे वो, अइसे रिश्वत लेना देना हे बेकार हे। ए माँ, सुनत हस बेटा? हाँ। बात बात म बात ह बाढ़थे। हाँ। मोर बेटा आवत हे, मैं तोर बर गरम गरम खाना बना के अइसे ना? ते जल्दी जा नहा के आबे। हाँ, मैं नहा के जल्दी करा हाँ। ए सूरज। कइसे बाबू? देख गा, मैं बड़े बिहन लाय हँव, हाँ। नहाय खोरे नइ हँव दाई, माँ कहाथे गरम गरम खाना बनाव कहिके, मैं जल्दी कर नहा के आथँव, तहन खाबो तीनों। कहाँ ले टंकी? हाँ, हाँ, टंकी। पेड़ हवय वो खाल्हे म, हाँ। ऊपर म, अउ वो पानी खाल्हे म हवय, अउ पूरा पत्ता ह गिर जाथे, उही म टंकी म भरे हे। कइसे? हैं? त ते हमर वो बगीचा चल देते। हाँ। अरे, नवा ट्यूबवेल खोलवाए हँव तोला। हाँ, वो दिन तो फोन करे हे। है ना? हाँ। नवा टंकी बन गे हे, नवा ट्यूबवेल हे, अउ बिही उही फरे हे। अरे वाह। हाँ। बाबू, रायपुर में ना बड़ रेट हे सब जामुन के गा। हाँ। बने कहाथस तइसे मत, माल मत बता दे। नहा लेबे, हाँ। अउ बारी अपन देख के, हाँ। खेत खार अपन आ जाबे। ले ठीक हे बाबूजी, माल मत बताबे। हाँ, हाँ, नहीं बताओ। ये सूरज, कहाँ जात हस? देख माँ, हाँ? बाबूजी कहाथे, बेटा जा रे बारी ढील घूम घूम आ, जब नहा खुरपी डहर, काबर जब तक ते खेत खार ला नहीं जानबे, बारी नहीं चिन्हबे, त कइसे जानबे ते हमर खेत त खारे के? कस रे सूरज, हाँ? मैं तोला ये किथँव बेटा, कइसे? तोर बाबूजी तोला खेती खार ला चिन्हावत हे, हाँ? त तोर बाबूजी जादा दिन के संगवारी नइ हे का रे? का के हो? आई? तोला खेती खार ला चिन्हावत हे तोर बाबूजी, आजकल ऊपर जवइया हे का? हाँ, तहूँ अच्छा गोठियाथस माँ। सूरज, हाँ। तोर बाबूजी कहूँ चली दिही बेटा, त जतका धन संपत्ति खेती खार हे, तेला चिन्हाए बिगर मैं नइ मरंव रे। ओ इकट्ठा चिन्हाही रे ओ। अउ ते जात कहाँ हस, तेला बता। मैं ह माँ, जब तक महूँ नइ चिन्हूँ, तब तक कइसे जानहूँ माँ? मैं कहत हँव, सीताफल हे, जाम हे, खा के बता तो कइसे? बिही बारी जात हस। हाँ। बने करत हस रे, जात हस। हाँ, ते बिही बारी जात हस बेटा। आज ले तोर बने ढंग के शरीर ह ठीक नइ होय। कइसे? ते बिही बारी जात हस कहिथस बेटा, कइसे ढंग के मैं तोला पाए हँव, तेला मैं जानहूँ। तोर ददा ल काय हे रे, तोर ददा के भरोसा म रहितेंव ना, त तोर मुहूँ ल नइ देखतेंव बेटा। काखर भरोसा म पास मोला वो? ए दे तोर कका मन बइठे चिक्कन झन। कइसे कइसे गोठियाथे तहूँ? अरे, कइसे गोठियाथे कहिथस बेटा? अउ कुछ तोर ममा डहार के घलो कसर हे वो। कइसे गोठियाथस माँ कहिथस? हाँ। भरे नवरात्रि के समय बेटा। हाँ। 9 दिन के नाचा लगे कि तोला छोड़ के चल दिस गा। साल भर के रहस बेटा, तोला निमोनिया हो गे रहय, तरी के सांस तरी ऊपर के ऊपर। हाँ। नाचा म चल दिस छोड़ के। इही बपरा तोर कका मन कोनो कवर्धा, कोनो लोहारा, कोनो गंडई, कोनो रायपुर, कोनो भिलई, इही मन लेगे बेटा, काखर भरोसा म पाए? गाँव वाले कका मन के भरोसा म वो? त सुनत हस बेटा? हाँ। तोर मन होही जाए के त जा, लेकिन एक ठन मोर बात ला कान खोल के सुन ले। का बात? जाए बर जाबे बेटा, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे। काबर वो? ए गाँव के मन ना हमर मन बर जलथे बेटा। ए गाँव के मन हमर बर काबर जलथे? अई, हमर घर में ट्रैक्टर, हमर घर में हार्वेस्टर, सबो चीज हे भगवान के दे। हाँ। काहीं चीज के कमी नइ हे बेटा। हाँ। हमन काहीं बर नइ अटकन ना, ते मन काहीं बर नइ अटके, हमर मन बर जलथे। ले ठीक हे माँ, मैं अपन रद्दा जाहूँ, अपन रद्दा आहूँ। लेकिन देख बेटा, हाँ। ये दे घर ले निकलबे, हमर बारी के जात ले पूरा बिही के पेड़ हे। हाँ। तैं दूसर के बिही के पेड़ ते पेड़ ओखर छइहां ल मत खुंदबे बेटा, नहीं ते गाँव म पूरा घर ले परछी बइठे। ले ठीक हे माँ, मैं जात ले ना हमरे बिल खाहूँ, दूसर के बिल नजर नइ देखहूँ। लालच म खाबे झन बेटा, हैं? हाँ, ले ठीक हे। ले जल्दी जा। हाँ, ले ठीक। अउ जल्दी आबे, मैं तोर बर खाना बना। हाँ, हाँ, हाँ। सूरज के बाबू, सुनत हस? मैं दे तरिया जात हंव नहाए बर, तोर कहीं बूता थोरे खंगे हे। बूता खंगेच हे। का बूता हे? काय हे, संगवारी मन आ गे हे, दू चार हे मढ़ा देतेस कि। आ जाती। चाय वो चाय। नाचा वाले? हाँ, नाचा वाले मन आए हे संगवारी। सूरज के बाबू, एक काम कर। काय वो सूरज के माँ? के झन आए हे ना? हाँ। तेला वो कोठरी में भेज। काबर वो? चाय के बांगा मुही मन ला उसनहूँ रोगहा मन। वाह। रात दिन चार ईमान हो, हाँसथा तुमन हा। कोनो दिन चार झन टूरी, कोनो दिन पाँच झन टूरी। रिहर्सल करत हन नाचा म कि घर ला चिक्कन मतावर मताथे, काला दुख ला बताहूँ, सुनत हस? हाँ, काय? तोर संगवारी तिही पिया, हाँ। ले जात हँव नहाए बर। ले जा। ए दे संगवारी हो, हमन तीने झन हन, माँ, बाबूजी, मैं। इही हमर घर में इसने चलथे। इही प्रेम हे, इही मया हे। प्यार दो प्रकार के होथे, एक गर्लफ्रेंड से, दूसरा बॉयफ्रेंड से। लेकिन सच्चा प्रेम वो हरे, जेन अपन माता पिता से प्रेम करे, वही प्रेम हरे। बेटा ला बाइक मत देव, देना संस्कार देव, बेटी ला संस्कार देव, शिक्षा पढ़ाओ। काबर? बेटी दो कुल ला तारथे, एक मायके कुल ला अउ दूसरा ससुराल कुल ला। चल चलना चाही, माँ कहे कि बेटा अपन रद्दा जाबे, अपन रद्दा आबे कि चल चलना चाही। हो, हो, ओ, हो, हो। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। आग लगी है, प्यास बुझी है। आग लगी है, प्यास बुझी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, रानी। चल, आज घूमे ल गे रहेंव त बिही बगीचा चल देखी। बिही म अब्बड़ बिही फरे, अब्बड़ बिही फरे, पाक गे सब्बो बिही ह। चल, अब्बड़ खाए के मन लगत हे मोर। दू झन मोर अउ सहेली हे, बिचारी मन कोनो डहर जाथे आथे, त ओमन मोर संग में लेग जथे। त चल, महूं बिही बगीचा जात हंव, त मोला संग में लेग जथे। ए मधुरपाली वा। इस दिल में अरमान जगी है, चाहत पर तूफान उठी है। इस दिल में अरमान जगी है, साहिल पर तूफान जगी है। इस दिल में अरमान जगी है, साहिल पर तूफान जगी है। साहिल पर तो डूबे न जाना, साहिल पर तो भूल न जाना, हम दिल जानी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। ए मधु, काय दस कब काय हो? देख या तो मैं कतका बेर के चिल्लात हंव मैं। बाबा दई। काबर? हाँ? का काम आगे कहिथंव ओ? अरे पाली हे। घर म हवय। काय करत रहे घर में घुसर के? बहिनी, जाड़ म कहाँ जाबो? अब्बड़ जाड़ हमर गाँव म, दस म। त चलो मोर संग घूमे ला। कहाँ हो? बिही बगीचा बिही खाए ला। हाँ दादा, हम यहाँ बहिनी जाड़ म बिही खाए बर। हमला सर्दी धर ली बहिनी, हम नइ जान। अउ देखत हस त मैं कइसे चल देथंव? कब गे हस संग म? अई अभी मंडई चल गे हस त मंडई गे रहेंव। सुन त दस म। हाँ? मैं तो संग म जाए बर जातेंव बहिनी, फेर एक ठन कारण हे ओ। का हे? अई तोर संग घूमथंव ना, त कतका जेठनी मोला कहिथे ओ, हाँ, मैं जानहूं। काबर कहिथे ओ? ओखर दाई नइ हे, ददा नइ हे, झन घूमे कर ओ मधु, नइ ते बिगड़ जबे कहिथे बहिनी, मैं नइ जांव। देख मधु, तोला नइ जाना रहे ना, झन जाए कर, फेर दाई ददा ल ते मत दुख दे कर। ई, मैं नइ कहंव ओ, इही मन कहिथे त कहि दे दई। त ओमन ला कहा देख ना, त ते काबर कहथस ओ? हम नइ जान बहिनी, त जा। ले नइ जास ना, त झन जा, मैं रूपाली लेग जाहूं। रूपाली, तेहा जाबे ओ? चल ना, हमन जाबोन दस म, ए जाए झन जाए, ए कोनो दिन ना लोहारा चल कहिथे, हमन नइ जान घूमे। हमन एक घांव चल देथन, या, ए नइ जांव कथे, छोड़। लोहारा जाबो त ते जाबे ना, अउ चल कहिबे ना त हमन नइ जावन। जाहू जी। भारी ए, अब्बड़ फूली टूरी हबो, नहीं मानते। ये का मरिसा के। त रिसाबो नहीं, नइ जान कथस त। ले चल दे जहाँ दे भाई। ले चल। अउ चल तो गुइया रे। आमा बगइचा, झिलमिलिया झुला रे, झिलमिलिया झुला। चल तो गुइया रे, आमा बगइचा, झिलमिलिया झुला रे, झिलमिलिया झुला रे। हे! रे आमा बगइचा, हे! चल तो गुइया रे, आमा बगइचा, झुललिया झुला रे, झुललिया झुला रे। हे! चल तो गुइया रे, आमा बगइचा, झुललिया झुला रे, झुललिया झुला रे। हे! चल तो गुइया रे, आमा बगइचा, झुललिया झुला रे, झुललिया झुला रे। पाछू डाहर देख। अरे, जयराम पटेल। जयराम, जयराम, जयराम। कस रे कोटवार? काबर चिल्लावत हस? तोला गारी नइ दंव कथंव बेटा, फेर गारी दे ल पड़ जाथे। अरे त का हो गे गा? कस रे, काहीं पी खा लेस रे? कोन हा? कइसे आंय बांय हांका पारत जाथस? अरे भाई, सरकार के नियम ला गांव गांव हम बतावत हन। बतात हस, अइसने बताही रे। उफ, कइसे बताथे त ले तिही बांटा। कते? ये 60 साल के सियान के पुड़िया प्याज का बेर। कोन चुतिया कथे? ते खड़े हस रे। आय। देखो। बाय हो गे साले। एक कन छट्ठी घर में गे रहेंव, एक एक कन ले ले, ले ले कि हिस्सा के नहीं हो गे। साले कुदरू नाक के ते नहीं। आय। सही सही पारी पड़ी डंडा बता। नहीं, नहीं। तुही मन समझबे ता। हाँ। तोर ददा ह मोर ददा। गांव बस्ती में बसेन ता भाई। होगा। तो है नहीं? तोर दाई मोर दाई, तोर बहिनी मोर बहिनी, तोर बाई। वाह। ओतके तक रुक, ओतके तक। आगे गे त फेर पिछवाड़ा। पारत हन, पारत हन। पारत हस ना? हाँ, हाँ। चल, पार दे। अरे, करेन कोतवाली मरेन घूस। एखरे से दिमाग खराब हे। अरे, करेन कोतवाली मरेन घूस, गली किंजरे मड़वार से। चलो भैया, पारना चाही काबर। हाँ, सुनो, सुनो, सुनो। सुने हे तेमन भुला जाओ, अउ नइ सुने हो तेमन कान देके सुनो हो। होवइया लइका से 5 साल के लइका मन ला पोलियो के दवा पियाना हे हो। अउ 40 साल से 60 साल के सियान मन के मोतियाबिंद के आँखी के इलाज बर कवर्धा ले फ्री में गाड़ी आही। अब फ्री में गाड़ी आही कहिथे, बने हे ते मन कोचकाय मत जाहू। जिखर बिगड़े हे तिहिच मन जाहू। फ्री में गाड़ी आही तेमे चढ़ के जाना हे हो। नान चन होय बस्ती, बड़े बस्ती, चिल्लाय कूदा भर करना हे। अरे, हमर घर कोतवालिन ह, तुमन नइ जानो। दिन मान ला डर्रा जाथे, दिन मान ला डर्राथे, रात कन ला घर में नइ जाथे। चर्चा में चाहे हमर घर कोतवालिन का करथे। अरे हाँ, ये सियान का छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। हाय जी छत्तीसगढ़िया। हाय छत्तीसगढ़िया, तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। हाय रे छत्तीसगढ़िया, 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 हाय रे छत्तीसगढ़िया। तोर बोली, तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मिठास रे छत्तीसगढ़िया। ये कोतो, कोतो, वाली वा। हर्राय बुता हे कहूँ डाले आबे, हमर घर कोतवालिन घर में नइ रहय। हैं? ये कोतो, कोतो, वालिन वो। तोरे गुरतुर बोली मोला बान मारे, तोरे गुरतुर बोली मोला बान मारे, बान मारे, बान मारे, बान मारे हो। तोरे गुरतुर बोली मोला बान मारे, तोरे गुरतुर बोली मोला बान मारे। अभी घुरवा नइ खने सु। अच्छा, अच्छा, अच्छा। कुंवर हा। हाँ, हाँ। कोनो झन पोगरावे कि घुरवा म चिक्कन मार, कोठार के पेरौसी अउ सरहा पेरा ल चिक्कन भरत रहे दई। एक काम कर। का काम? जल्दी दे खाना। अई? अउ जाहूँ थाना। सुनत हस? ए दे आज ते 15 दिन में घर में आके खड़ो होवत हस ओ। हाँ। अउ कतका ते मार अउ गोठ ल करत हवस। त कइसे नहीं? सुनत हस? हाँ। जाबे जा थाना, नइ हे तोर बर घर में खाना। या। कोन ल बतात हस, हमला हो? नइ हे, तेहा खाना केथस। हाँ। सरकार ह लइका पीछे 7-7 किलो चाउर देत, तेन कहाँ हे रे? हाँ। आए दिन सगा आवत तोर बर पूरा दरी चाउर धरे हवय घर म। हम ह 15 दिन ले कवर्धा म ड्यूटी म रहेन, हमर बांटा पूरे होही। सुनत हस? हाँ। ये दे, ते किथस, 15 दिन में कवर्धा म रहे, मोर बांटा हवय किथस, हाँ। त चाउर भर हवय, चाउर भर ला चाबे हो। गैस में बना। दुनिया भर ला गैस मिल गे बहिनी माँ, गैस के फारम ला भर दे, के फारम ला भरबो करी ते सरकारी आदमी की गैसो नहीं मिली। वो गैस नहीं है, सेफ्टी गैस में बना। हाँ, सेफ्टी गैस के तोरे बर काम आही, जा तहीं खाबे रांध के। रात दिन भरत हन तेन काखर काम आही जा। उही तो कहा था तोरे बर काम आही कि के। टप ले ते बना खाना मोर बर। कहूँ में ले लकड़ी फाटक व्यवस्था करते हैं। सुनत हस? हैं? एकरे स्थिति में तोला केहें उही दिन मा। कइसे? एक खरी छेना ला पहाटिया पारा चेता दे, वो सुंदर ले लेबो, लेके सज्जा में भर देबो कि मोर बात ला माने सो। तिही केहेस वो, जतका दइहान के गोबर ले हन तेन ला 5-5 किलो सरकार गोबर ले दे, तेन ला बेच देथन कि दे। वही केहे हवा। सुनत हस? हाँ। आहा दिन में हम लकड़ी छेना बारथन, नाना नानी होते वो दुनिया जेठ बैसाख लकड़ी छेना बार जाथे। यहाँ हम पूस के महीना में गोबर छेना बर जाए लगती तो। ते टप ले मोर बर खाना पीना के व्यवस्था कर, नहीं देखे हे तेल नहीं देखा तुम बिना। सुनत हस? हाँ? ये दे जात हँव मैं गोबर छेना बर लकड़ी खूंटी नरवा के तीरे तीरे काट के प्लान हूँ। ठीक। सुंदर मोर घर के आवत ले, खेत के आवत ले नहीं। हाँ, हाँ, हाँ। सुंदर सरी बुता ल घर के करके रखबे। अच्छा, काला काला? सुंदर बाहर बटोर के। अच्छा। मान धो के। हाँ। आगी अन्ना तैयारी करके। हाँ। सुंदर छोटे टूरा ल पिया के रखबे। चाबी ल पूछथस, गोदरेज अलमारी के ऊपर में माड़े कुरिया के चाबी। ओला नहीं पूछों, ए मेरा। त काला पूछथस? ए मेरा। अत्ता मेरे तरिया गोमुड़ा में चल देते। ए मेरा तो। ए कोतवाली। का होगे? मैं तोला ये पूछथों। हाँ। लिपई बहरई कर डरेंव। आई? मंजई धोई कर डरेंव। हाँ। छोटे टूरा ल पियाए के मोर करन सामान नहीं है। लाज नहीं लगे तैं मोला कहीं कहाबे हो, हाँ। कैसे? अतकी जड़ बात ला नहीं जाने सो। काला? सुंदर अलमारी में दूध ह माड़े हवय। हाँ, हाँ, हाँ। बाटल में भर के चुहकायल नहीं आही हो। या। वो टूरा जनम धरे हे, तब ले ओला चुचरा देत हँव। ये दे दाई, ये दे बात हे, तेखर बर कतका मार गोठियावत हवय। ले त टप ले जा। ले मैं जात हँव। हाँ। बंगला बारी के रहइया धनी ला बतावा, ललकाओ बंगला बारी। ए, बंगला बारी के रहइया धनी ला बतावा, ललकाओ बंगला बारी। ये बतावा काला ओ, ये बतावा काला रे, बंगला बारी के रहइया धनी ला बतावा, ललकाओ बंगला बारी। बंगला बारी के रहइया धनी ला बतावा, ललकाओ बंगला बारी। का चश्मा? देखत हस या तेनी, आप आखिर कक्का पक्का पक्का बी फरे तेला। हाँ दादा, यहाँ का फरे वो? हाँ दादा, कहाँ जावत ए टूरी नकटी मन हो? ए टूरी नकटी, दसमत के दाई नहीं, ददा नहीं, बहिनी हो। अपन जात के जात मरे बर दू दू झन मोटियारी टूरी मन लहुटे गथे। कहाँ जावत आगी लग जा लकड़ी छेना बैठ के तमाशा मैं देखा वो, हाँ। देख तो, देख तो, तभे तो मोर यहाँ बाबूजी ह माँ किहिस बेटा देख के आबे, देख के जाबे कहिके। देख लो संगवारी हो, एक टूरी मन रोज आथे कि आजे हे कोई पता नहीं हे, काबर हमर घर बाबूजी मन काय नहीं हे। आज एक झन ला कोन कहे, तीन तीन झन टूरी हा मोर बिही बगीचा म आए हे। अब ये टूरी मन ला अगर मैं नहीं पकड़हूँ नहीं, त महूँ हा गौंटिया के टूरा नहीं। हाँ दादा, देख तोर बहिनी हो, मैं तीने झन टूरी मन हे कहत हँव, वो कका दाई मन, ए टूरा रोगहा तक खपलाए बर आवत, एखर नास ला करंव तेन हा वो। जा रे रोगहा, बरत आगी म कूदत हस तेन जाबे एक दिन रे, हाँ। सुना दसमदू। काय दसमत? मैं ह गिरात हंव तुम दोनों बहिनी बिनू। ले बहिनी, टप टप गिराबे, हाँ, बने। अब कोठा का पियम मत आई, नहीं गिरान दंव वो। आई, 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 आई। रोगहा, तेरे तो आँखी का नहीं दिखत हे। काय? काय रे, काय? आय? मोर हाथ ला धरथस? तोर हाथ ला नी धरंव का, मोर बिही ला धरंव? मोर बिही ला धरंव कथस ते तोर ददा के बिही? नहीं, टूरा के ददा के बिही न, तोर ददा के नकटी। ए जतेक तोर नजर जात होही टूरी, बाही बगीचा म। हाँ? ओह ना ओतका मोर ददा के बिही हे। सुनत हस रे? हाँ। ए तोर ददा के नोहे ना, मोर ददा के नोहे। त काखर ए? ए तो धरती ले उगे हे तेन रे। हाँ वो भांची, कहीं चीज जतन करे बिना हो जाथे वो? लइका असन कहीं चीज ला सेवा बजाबे त छोटे के बड़े होथे, तो नास होवे रे नकटी। मैं कथंव, हाँ? उही ला कहूँ भगवान कसम, अगर ते प्यार से मोला मांगतेस ना, एक ठन ला कोन कहे वो, एक झोला टोर के तोला बिही ला देतेंव। चल रे, आजकल प्यार से मांगे ते का चीज ह मिलथे? हाँ वो नी मिले प्यार से मांगबे त। बता बहिनी, तहूँ जानथस कहीं चीज ला वो आय, प्यार से मांगबे त एक ठन के देवइया चार ठन देथे, तेन नहीं मिले का तेखर नास होवे तेन नकटी ह। अउ ये बता, तोला एको कन डर नहीं हे, दूसर के बगीचा म आके बिही चुरात हस तब? का चीज के डर रही रे? एक दिन ला कोन का, चार दिन हो गे, आज मोला तो। हाँ, तभे तो परन दिन आय रे, कतका लट लट ले बिही दिखत रिहिस, आज बर निचट खरहेरा पर गे हवय, वही मान। ए वो ए, काय? ते हा बिही बगीचा म चुराय बर आस ना? हाँ। दू झन टूरी मन तो भाग गे। तोला एको कन डर नहीं हे ना? का चीज के डर रही? नहीं हे। तो सुन, ते ही बिही बगीचा म रुक, अउ मैं चार झन सियान ला बला के लात हूँ। अउ जब तक तोर न्याय ला नहीं करूँ नहीं टूरी, तब तक मैं तोला जान नहीं देवंव। कोन निर्णय करूँ बता? ए लड़की जात के ते का निर्णय कर दे? सुनत हस? हाँ, हाँ। अभी कवर्धा ले पुलिस कर फोन लगाहूँ ना, अउ तुरंत आही, दोनों हाथ में हथकड़ी लगाही अउ लेके। हाँ, अभी तुरंत कवर्धा के पुलिस वाले ल फोन लगाहूँ, तोला तुरंत हथकड़ी पहिना के लेग जाही। ए नकटी पुलिस वाले ल पटाहूँ, एखर नास होवे तेन। ये टूरी ल देख ले, ओतकेच पन गो, तुमन नहीं जानो। जब मैं गांव में पढ़त रहेंव, टूरी संग म मोर पढ़त रहिसे, ये टूरी दसमत हे। अउ जब ले पढ़ाई करत रहेंव, तब ले मोर पढ़ाई कम रहे। काबर? ये टूरी के पता नहीं अइसे का चीज हे एखर चेहरा म। ओ समय ले मैं पढ़त रहेंव, तब से टूरी से प्रेम करथों। लेकिन मया ला प्रेम करथों कि बताहूँ कहिके समय देखों, लेकिन मिलबे नहीं करिस। काबर? मोला माँ या बाबूजी रायपुर भेज दिस पढ़ाई बर। आज मौका हे संगवारी मोर प्रेम के इजहार करे बर। ए वो ए। अरे? अरे तोला जब ले बिही बगीचा म देखे हंव। हाँ? भगवान कसम तोला बनाने वाला अतना गढ़ के बना हे, तोर जैसे टूरी ना ये गांव भर में कोई है नहीं। हाँ वो, एखर असन नमाज गम, ते काबर झटकत हस, मैं तोला कहीं नहीं करत हंव। ऐसे, ऐसे नहीं मना, ऐसे कहा तो हमार झटके पर रहत ही। एखर असन कोनो नहीं नवा का मोसी आय ले बतावा। एखर असन कोनो नहीं का, एखर नास होवे तेन रो। त भगवान ह जैसे भी बनाए होही तोर आँखी कर काबर फूटत अरे, होही? तैं मोर आँखी ला कथस ओ, जतेक झन मोर संगवारी बइठे हे ना, जेकरो नजर सिर्फ तोरे डहर जात हे टूरी। काबर? काबर? सुनथस? हाँ? हे, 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 ला, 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 ला। ला, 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 ला। तोरे बर वो दवना मया लागे ना। तोरे बर वो दवना मया लागे ना। मैं तो दिल तोला देके, मैं तो दिल तोला देके, कहूँ दिल तोला दे देना, तोर ये दौरा मया लागे ना, ये दौरा मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, दे देना। तोरे परी ये दौना, मया लागे ना, तोरे परी ये मैना, मया लागे ना, तोरे परी ये दौना, मया लागे ना, तोरे परी ये मैना, मया लागे ना। मिल मोला अकेला, मन के बात बताहूं रे, रंग के रंग माया, रानी तोला बनाहूं। मिलबे मोला अकेला मा, मन के बात बताहूं, मन के रंग माया, रानी तोला बनाहूं। बइहा के झूला मा झुला के, बइहा के झूला मा झुला के, हृदय के कल्पना है ना। तोरे परी ये दौना, मया लागे ना, तोरे परी ये मैना, मया लागे ना, तोरे परी ये दौना, मया लागे ना, तोरे परी ये मैना, मया लागे ना, तोरे परी ये दौना, मया लागे ना, तोरे परी ये दौना, मया लागे ना। कोन जनी कतका बेर ले बिही के मंडारा म झूली ते, भला बिही के दरद उड़ जतिस ते रोगही रोगहा मन खपलई जतिस ओ ईमान। चल रे फालतू, कइसे ऐसी बात मत कर मोर संग। फालतू बात? हाँ? त मैं अतेक अपन मन के बात ला बतात हूँ, ते फालतू बात कथस वो? का मन के बात बतात हस रे, अइसन बात से मोला अब्बड़ डर लगथे, बता दे हूँ। ये वो ये? का तोला डर लगही नकटी? डर लगही ते दू दू झन टूरी मन भाग गे, तहूँ भाग जाते। ये बता, जब ये नवागांव में ते पढ़त रहे, त तोर संगवारी कोन कोन रिहिस, बता तो मोला। मोर संगवारी मन से तोला काय करना हे? अरे काम हे, बता तो सही वो। जानबे जी? हाँ। एक झन मधु रिहिस जी, एक झन रूपाली रिहिस जी, अउ एक झन बहुत अच्छा दोस्त भी रिहिस जी। अरे वो दोस्त कोन हे, नाम ला बता तो सही। ओखर नाम तो सूरज रिहिस रे, सूरज। ए टूरी ह सूरज नाम ला जानत हे, अतका बेर के गोठियात हँव, बतात हँव, नहीं जानत गा? काला रे? ते सूरज ला नहीं जानस वो? जानथस? ओला त अच्छा तरह से जानथँव। अगर वो टूरा ह सूरज ह कहूँ तोर आगू में आ जाही, त ते का ओला चिन्ह डारबे ते हव? काबर नहीं चिन्हों रे? ननपन के ओखर संग पढ़े लिखे हों त। ए वो हे, ते आ जाही, तभो चिन्ह डारबे। हाँ। त अतेक बेर के गोठियात हँव, बतात हँव, ते नहीं चिन्हेस वो? काला रे? अरे सूरज तो मैं हरँव वो, ले देख ले। तभे तो मैं कहत हँव बहिनी, उत्ती सूरज हे जोन बुड़ती कहत हँव, सूरज हँव कहत रोगहा ठेमना वो देखत हस। हाँ, हाँ, मैं हँव। ते हरस? हाँ? मैं बिल्कुल यकीन नहीं करूँ। काबर, काबर? जब तक ते मैं मोर कसम नहीं खाबे ना, हाँ। तब तक यकीन नहीं करूँ। ए टूरी कइसने चाहत, भगवान कसम, पेट ला मांगतिस ना, ए तोर पन कसम खाबे तभे रखहूँ कहे। ए टूरी नानपन के आदत हे गो। ए वो, मैं तोर कसम खाहूँ त ते जानबे मैं सूरज हँव। हाँ। अरे मैं तोर कसम खात हँव, सूरज मैं ही हरँव। अरे हाँ, सूरज। अब चश्मा, हाँ। त अतना दिन ले कहाँ चल दे रिहिस तें हा? अतका दिन ले कथस वो, मैं तो ठहरे गौंटिया के लइका, है ना? हमर यहाँ माँ बाबूजी कथे कि एला गाँव नहीं पढ़ान, त मोला ना रायपुर में भेज दे। अभी मोर पढ़ाई एमए ओमे जात हे। अइसे ना? हाँ। अउ ते का काम करथस दसमत? अउ पढ़ेस, अभी पढ़थस कि का हो? मैं तो छोड़ दे जी, ते तो जानत हस ना, नानपन में मोर पापा अउ माँ हा गुजर गे तेला, ओकर बाद मोर पढ़े ला छोड़ दे मैं। अब तोर बिहाव थोड़े होय वो। मोर बिहाव? हाँ। त मोर बिहाव से तोला काय करना हे? नहीं, होगे का? काबर? नहीं, बता तो दसमत। नहीं होय। नहीं होय ना? माँ कसम, ए दसमत। हाँ? मैं एके ठन बात देख, कहीं तोला बात बोलहूँ, त ते मोर बर गुस्साबे थोरे। अगर बने बात होही सूरज, त मैं सहि लेहूँ, अगर गंदा बात बोलबे, त बिल्कुल बर्दाश्त नहीं करूँ। अरे दादा रे, का मैं अतका दिन होगे तोर साथ साथी करे, का मैं तोर से गंदा बात करे हँव? नहीं करे हस। है ना? ए दसमत, आज ला कोन कहे? जब ले मैं पढ़ाई करत रहेंव दसमत, मोर पढ़ाई लिखाई कम रहे। काबर? ध्यान तोर डहर ज्यादा रहे। काबर जानथस? हाँ? अरे जे दिन ले ते स्कूल ले आएस ना, ते दिन ले ना मैं तोला देखों दसमत, ओ दिन ले पता नहीं मोर दिल मा का होगे वो, मैं ओ दिन ले ना तोर से अब्बड़ मया प्रेम करथंव। देख सूरज, हाँ। अभी कहि देस ते कहि देस, अइसन बात ला दोबारा मत कहिबे। काबर? काबर? हाँ। पहिली के बात अलगे रहिस हे, अभी के बात अलगे हे। देख दसमत। पहिली सहन करत रहेंव, अब सहन नहीं कर सकंव। हे दसमत, अगर ते मोर प्रेम ला अगर ते स्वीकार नहीं करबे ना, हाँ? ये बिही बगीचा दिखत हे ना, हाँ? उहाँ मैं जाके फांसी लगा के मर जा ना मर जा रे रोगहा, तोर दाई ददा करा जाबे रे, टूरी के दाई ददा करा जाबे, तोर नास होवय नहीं तो। ते मोर कारण अपन जान दूहूं कथस ना? हाँ? सुनत हस? एक शर्त हे, मैं तोर संग मया करे बर करहूं। ते मोर संग सातों जनम तक साथ निभाबे। ए ददा, ए दसमत, अरे ते सात जनम ला कथस वो, अरे सात जनम तो अइसने निकल जाही वो। अरे सात जनम का दसमत, मैं तो जनमों जनम मैं तोर से साथ निभाहूं। पक्का? पक्का। वादा? अरे वादा। I love you, Suraj. I love you too, Dasmat. जनमों जनम तक मैं ही कथंव वो। अउ जब ना मैं तोला देखों दसमत, अउ ते मोर प्रेम ला स्वीकार कर लेस ना, त मोरो मन ना तोर ले जान हाजिर हे दसमत। का कथस, सुनथस? हाँ? तोर तिरछी नजर ह कटार होगे वो, तोर मया मोर जीव के आधार होगे ना। तोर तिरछी नजर ह कटार होगे वो, तोर मया मोर जीव के आधार होगे ना। तोर तिरछी नजर ह कटार होगे वो, तोर मया जीव के आधार होगे। तिरछी नजर ह कटार होगे वो, तोर मया मोर जीव के आधार होगे। तोरे मया के पीरित संगवारी गोरी वो, तोरे संगवारी गोरी वो। तोरे मया के डोर हा छूटे मोरे गोरी हा। तोरे नजर ह कटार होगे वो, तोरे जीव के आधार होगे। तोरे मीठी बोली हा जीव के आधार होगे वो, तोरे मया मोर जिंदगी के आधार होगे। साथी तोरे बनहूं वो, झूलन झिंगन के जिंदगानी तोला कहूं। जनम जनम तोहे साथी मैं निभाहूं वो, जनम जनम तोहे तोरे नहीं जाहूं। तोरे तिरछी नजर कटार होगे वो, तोरे मया मोर जीव के आधार होगे। तोरे तिरछी नजर ह कटार होगे वो, तोरे मया मोर जीव के आधार होगे। तोरे तिरछी नजर ह कटार होगे वो, तोरे मया मोर जीव के आधार होगे। तोरे तिरछी नजर ह कटार होगे वो, तोरे मया मोर जीव के आधार होगे। सुनत हस जी? हाँ? अब मोला बहुत समय होगे इहाँ। हाँ। मोला घर जान देबे का? घर जाए बर जाबे, लेकिन कल ते मोला कहाँ मिलबे? काली बर? हाँ। ओ तरिया पार में। के बजे? 10 बजे। पक्का ना? के बजे कथे तरिया पार में वो? 10 बजे? मैं 8 बजे नहीं जा कहिथों ना, मोरो नाम शांति नहीं, तोर नास होवय नहीं तो। पक्का हो जी, पक्का कहूँ अभी ना। पक्का? टाटा। आलू आलू खाते हो, कभी गोभी भी खाया करो। अरे आलू आलू खाते हो, कभी गोभी भी खाया करो। अब कोतवाल कोतवालिन से मिलना है तो रक्से बबई आया करो। अरे इश्क की बाजार में फैशन क्यों नहीं है? अरे इश्क की बाजार में फैशन क्यों नहीं है? और प्यार करने वाला के लिए एक लाइसेंस क्यों नहीं है? कोतवाली। का होगे तोला? आजकल के गाय गरुवा मन गोबर दे ल छोड़ दिस का? सुनत हस? काय? तोला गोबर देना सूझे हे वो, हाँ। का हो? हम जानबो त ऊपर वाले परमात्मा जानी कइसे ढंग के हम खार ले घर में आगेन तेला सही रात। अरे तोला का होगे? कतका वो ईमान। एक ठन ठेपर्रा मुहा बछवा, अउ एक ठन कलोर बछिया, कतका मोला कुदा कुदा मारे, देख ले दे पीठ ला। ओ, ढंग तो ते बच गे, ते कहीं कुछु हो जाते, त मैं लुलु लुलु हो जाते। काला ते लुलु लुलु होते तो, बेटा जात बर दुनिया में कमी नहीं हे। काबर? 2 महीना, 4 महीना रुकते, कोनो में ले बाई कुदा के ला लेते। कोतवाली। हमर नान नान दू दू झन लोग लइका हे ना, ते मन बिन महतारी का तना ना हो जाती। कोतवाली। हाँ? ए नवागांव बस्ती में खोजहूँ ना, तोर जइसे चोखी नाक के कोतवाली में खोजे। सुनत हस? ओए। ते तोर जइसे चोखी नाक के किथस? हाँ। ई चोखी नाक हवय त ते दू मंजिल के घर बने मोर नाके तोला फुरा देव। कइसे? त? एक काम कर, टप ले अंदर में खाना चुर गे हे। भात रांध डरे तो? टप ले लान ना वो। उहिल में कहत रहे, कोन जनी कोतवाल का करत, का नहीं कि कोई माँ। लान ना। सुनत हस? काय? तोला कहीं शौक लगथे तो नहीं लगे वो? दुनिया लगा तो फेर तोला नहीं लगे, मैं जानता तोर आदत, हाँ। का शौक कथस वो? लगत होही वो ईमान। फेर तोला ना, हाँ। आज ले से तोला नहीं लगिस तो। अच्छा, तोला का शौक लगथे ते बता। आनी बानी दुनिया में कतका गाना बजना मारो, नंदिया नरवा धार कतका मार, आनी बानी शूटिंग होथे हो। का बाजत रहे तब? वाह, आनी बानी। का आनी बानी के? बताओ, एकर बाद तोला नहीं मिलत हो ठाकुर। ये गांव में नाव ठाकुर है कि नहीं? नहीं है वो। हे, हे, हे। कैसे भाई, आ गए रे? हाँ, ला, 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 ला। ला, ला। ला, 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 ला। तोरे बर ये दौना माया लागे ना। तोरे बर ये मैना माया लागे ना। माया लागे ना। मैं दिल तोला दे देतेंव, मैं दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे देना। तोरे बर ये दौना माया लागे ना, तोरे बर ये मैना माया लागे ना, तोरे बर ये दौना माया लागे ना, तोरे बर ये मैना माया लागे ना, तोरे बर ये दौना माया लागे ना, तोरे बर ये दौना माया लागे ना। तोला कहीं लगथे? काय? लइका मन कोनो जागत होही, त तोला बने किहूं। लइका मन आज स्कूल नइ गे हे। कहाँ आज स्कूल गे हो? तभे साले टूरा मन ह कपाट के पुरका पर ले देखत हे, दाई ददा का करत हे। ए ओ, काय? मोला यहाँ कइसे गर्मी गर्मी लगत रे? ए, सुनत हस? हाँ? तोला का अतका ठंडा म तो पर गर्मी समा गे हो? हाँ, मैं हाँ उहर गेंव, जा तो मैं तरिया नहा का। सुनत हस? काय? 4-5 दिन होगे मुड़का ला नइ मिंजे हंव। हाँ। मैं जात हंव तरिया सुंदर मुड़का ला मिंज के, हाँ, हाँ। तोरो नहा कपड़ा तरिया म कांच के आहूं। एक काम करबे तू। हाँ? पूरा कपड़ा घलोक लेके जाबे। त नइ लेगहूं, लइका के रहो। अतका ठंडा करत हे, अतका ठंडा करत हे, पूरा साले मुत्थे तेन पता नइ चले। सुनत हस? मैं जात हंव तरिया, आ लहूं त तोर बर बोरी में एक ठेप पानी लानहूं, सुंदर काम करहूं त नहाबे दई। ठीक, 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 हाँ। ठीक। टाटा। बाय बाय। बाय बाय। तारो हमला लाज लगथे जादा के। ये वाले चलही। का वाले हो? I love you. हमला नइ आवय। टाइम ला देखथों, 10:30 बजत हे। अउ दसमत किहिस, मैं तरिया में आहूं मिले बर कहिके। लगथे मोर प्रेम ला भुला गे का? काबर जब से मैं दसमत से मिल के गेंव संगवारी हो, जतेक दाई ददा के सुरता नइ आय, ओखर ले जादा टूरी के सुरता आथे। खाथों त खवाय नइ, काबर खाथों त ओखर नजर चेहरा ना सिर्फ नजर में झूलथे, लेकिन पता नहीं मोर प्रेम ला मया भुला गे का। मेरे प्यार को तुम भुला तो न दो। मेरे प्यार को तुम भुला तो न दो। मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, कहीं मुझसे दामन चुरा तो न लोगे, कहीं मुझसे दामन चुरा तो न लोगे। चल, सूरज ला वादा करे हँव तरिया म 10 बजे मिलहूँ कहिके। इहाँ 5 मिनट अइसे लेट हो गे हे, पहिली मिला नहीं। चल, मोला जल्दी जाना चाहिए। आ जाबे मोर सैया विदेशी, आ जाबे। आ जाबे मोर सैया विदेशी, आ जाबे। आ जाबे रे, आ जाबे गा, आ जाबे रे, आ जाबे। आ जाबे रे, आ जाबे गा, आ जाबे रे, आ जाबे। आ जाबे मोर सैया विदेशी, आ जाबे। आ जाबे मोर सैया विदेशी, आ जाबे। देख ले, जेने बात ला रात दिन, उही बात आखिरी होगे। सूरज ह मोर ले पहिली पहुंच गे। ओ दिन तो अच्छा बोलत रहिस, आज कइसे कोंटा में खड़े होगे अउ नइ बोलत हे। कोई बात नहीं, चल मैं ही पहिली ले बात कर लेथों। हाय सूरज। हमू आगे हन दाई, जतका बेर के 8 नइ बजे, ततका बेर के तरिया म आगे, फेर अतका बेर ले कोनो मरे रहोइया नइ दिखत हे, ओही बात। जा दसमत, मैं तोर से बातें नइ करूँ। बात नइ करों कथे? काबर? काबर कथस? तेहा वादा कुछ अलग करथस। 10 बजे के समय देथस अउ टाइम ल देख, 10:30, 10:45 बजत हे। सॉरी जी, आधा घंटा लेट हो गे। सॉरी के हम नइ बने दसमत। काबर? टाइम पास नहीं कर सकते, मैं तोला सजा ये देत हूँ, जब तक तेहा तीन घाव ते कहूँ उठक बैठक नहीं करबे ना, जा मैं तोर से बातें नहीं करूँ। ठीक है जी, मोला तो तोर से बात करना है, जो भी सजा देबे मोला मंजूर है। उठक बैठक का मैं हर चीज करे बर तैयार हूँ। हाँ, दे तो। एक, दो, तीन। का देखत हे बोकर बोकर? पीठ ला रोगहा, अच्छा तीन चार बार दम दम नहीं मारते तो। अब ते सबले पहिली कहूँ मिले बर मोर आबे ना, तो टाइम ला पहिली देखे कर दे। काबर मैं तोर ले पहिली आ जाहूँ जी। सुनत हस? हाँ। जाने तरिया पार के पतरी ला देख के अभी कोनो थोरी ना हवे। बने कथस दसमत, काबर ए गाँव म जानही गौंटिया के लइका अउ दसमत है ना, हम बदनाम हो जाबो। देख ले, ठीक है, मैं जाके तरिया म देखत हूँ। ए दसमत, हाँ? ए तरिया म वो तोर अउ मोर सिवा ना यहाँ तीसरा कोई है नहीं। हाँ, वो कोनो नहीं तरिया म। सामरा दतका जड़ कोतवालिन मोतियारी खड़े हे, इहाँ रोगहा आँखी चटक गे भड़ुआ के। ए दसमत, हाँ? ए बता, मया करबे, प्रेम करबे, तो खाबे त खवाए नहीं, है ना? पता नहीं वो तोर चेहरा ना एकदम मोर नजरे नजर में झूलथे भगवान। कइसे रे बहिनी, महूँ ल काली हमर घर कोतवाल गारी देवे, वो तुमन हंसता, मोला हंसी नहीं आई माँ। काबर नहीं खावत तो आज तोला का हो गे, अइसे का हे? महूँ खावत अतकी नहीं खावा है वही माँ। जइसे तोर हाल हे जी, वइसने मोरो हाल हे। महूँ घर में गेंव ना, 24 घंटा हर सेकंड, हर मिनट मिनट तोर याद करते रहूँ। दसमत, अगर ते मोर मया ला कहूँ, ये प्रेम ला कहूँ ते तोड़ देबे, त दसमत मैं जी नहीं पाहूँ। काबर मैं तोर बिना ना मोर मया अतना बाढ़ गे दसमत। जइसे सूरज ह आकाश ला नहीं छोड़ सके, उसी प्रकार से दसमत मैं ह ना तोर बिना मैं नहीं रह सकूँ। तोला तक विश्वास नहीं है जी मोर मया पर। जिसे मैंने चाहा सूरज उसे खोने ना दूंगी। हाँ। जिसे मैंने चाहा उसे खोने ना दूंगी। आज तो सिर्फ तेरे सूरज और किसी को होने ना। अइसे ना, लेकिन दसमत रात भर पता नहीं वो तोरे सपना ना मोला रात भर आए वो। काबर? कतकर बैरी, महूँ रात भर आने बानी कतका मारो, बारा डहर के गोठ होई, मान आनी बानी सपना। हमर घर कोतवाल मोला कहे काबर नी सुतत हस ओ कहिके, घेरी घांव मोला ते उठ उठ के देखय ओई माँ। सपना। मोला काबर आथे वो। सुरता दिन रात सताथे ना। सपना। मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताथे ना। सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताथे ना। तोर बिना गोरी जी जाहूँ कइसे, तोर बिना गोरी जी जाहूँ कइसे, सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताथे ना। सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताथे ना। तोर बिना गोरी मोला कछु नइ सुहावय ओ, पाना पतरी मान डोले, कहाँ नइ तो जावय ओ। तोर बिना गोरी मोला कुछु नइ सुहावय वो। कहाँ नइ तो जावय ओ, डहर गोरी, जी जाहूँ कइसे, तोर बिना गोरी, जी जाहूँ कइसे, सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सतावे ना। सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सतावे ना, सुरता दिन रात सतावे ना, सुरता दिन रात सतावे ना, सुरता दिन रात सतावे ना। भगवान मालिक जाने वो ईमान, कतका बेर ले मन तरिया के पचरी म खसलही ते। ए दसमत। हाँ? एक ठो तोर से बात करना रहिस मोला। एक ठो बात ला कोन कहे दिस, 100 बात बोल। देख दसमत, मैं आए बर इहाँ 3 दिन बर आए हँव। 3 दिन बर? अभी चौथा दिन होत हे। अउ मैं ना रायपुर जाहूँ। रायपुर जाबे? हाँ। ये तो बहुत अच्छा की बात हे जी। काबर कि महूँ रायपुर शहर ला घूमे नइ हँव, तोर संग जाहूँ ना तो घूम के आ जाहूँ। हाँ वो, ये रायपुर जाही फबही बहिनी हो, तोही मन बतावा। तोर संग जाहूँ, घूम के आ जाहूँ, बाजार ना कुन तोला पहाटनी ने की रायपुर में। बने कहत हस दसमत, ते मोर संग जाहूँ कहिके, लेकिन दसमत, मोर अभी पढ़ाई ना एमए लो में जात हे। वो तो बने की बात हे जी, ते पढ़े ला जाबे त मैं गरम गरम खाना बना के देहूँ तोला। नइ आवय तोला बनाए बर। घर में तो लकड़ी छेना म चूल्हा में ते रोटी रांधे नइ आथे तोला, गैस में खाना बनाए रही नकटी। बने कहत हस दसमत, काबर मैं पढ़े जाहूँ ते मोर बर रांध के देहूँ कहत हस। तोर सोचना एकदम सही हे, लेकिन दसमत मोरो मजबूरी हे वो। ले जाहूँ जरूर, लेकिन ना अभी समय हे। सुनत हस जी? हाँ। ओ रायपुर शहर के गली मोहल्ला के मन देखही का कही? का कही? सुग्घर राम सीता के जोड़ी हे कही। कोनो नइ कहे रे ठेमनी, तोला राम सीता का जोड़ी, तोला जाऊ हो नौकरानी नाने फलाना हा की। बने, अरे तोर अउ मोर जोड़ी ला तो रब ने बना दे हे। ते जाहूँ कथे? हाँ। जाए बर तो जाबे, पर एक शर्त हे। का शर्त बताबे? ते जाबे ना तो कहीं चिन्हा दे कि जाबे तब भी जाबे ते। का मांगथे वो? चिन्हा? पहिली टूरा मन तो पर्स म फोटो रखे रहय, टूरी मन ला देवय। अब आजकल के टूरा मन मोबाइल देथे, दे दे रो घर म दबाए रही रे। चिन्हा कथस? हाँ। अरे मैं तोला अइसे चिन्हा दे के जाहूँ दसमत, जेमा अपन शरीर अंग में लगा रहे, अइसे मैं चिन्हा तोला दे के जाहूँ। अइसे ना? हाँ, लेकिन दसमत, मैं तोर से वादा करत हूँ, 5 महीना के बाद मैं तोर से मिले बर आवहूँ। मिले बर आबे ना? हाँ। त कहाँ मिलबो? ते बता। ओ तरिया पार में शिव भोला के मंदिर हे ना, उहिचे आबे ना। कहाँ कहिथे वो? शिव भोला मंदिर में? एकर शादी करे के प्लान होगे बहिनी, मान तुमन नहीं जाना, मैं जानता हूँ। देख सूरज, हाँ। जाए बर तो जात हस, फेर जाए के बाद तो भुलाबे नहीं ना? ए दसमत, का मैं तोला भुलाहूँ? नहीं भुलावे दाई। आजकल के टूरा मन तो दाई ददा अउ सरी परिवार ला बाई करन तियाग देथे, तोला कइसे भुला जाही हो? अरे मैं तोर से सच्चा प्रेम करे हूँ दसमत, अउ सच्चा प्रेम करने वाला ना कभी दगाबाज नहीं होय। अइसे ना? हाँ, लेकिन दसमत, तैं एक बात अउ रखबे। तैं मोर आत तक ले ना, ये मोर अमर प्रेम ला, ये सारा जहां में बगरा के रखबे वो। मैं सारा दुनिया में बगरा के रखहूँ जी। है ना? हाँ। का कहत, सुनथस? सुना। आवाज हमारी इस वादी में रहेगी, आवाज हमारी इस वादी में रहेगी। आज की ये बातें कल भी कहेगी, गूंजेगा गीत सुहाना। हमको न भुलाना कभी, हमको न भुलाना, हमको न भुलाना कभी, हमको न भुलाना। आवाज हमारी इस वादी में रहेगी, आवाज हमारी इस वादी में रहेगी। आज की ये बातें कल भी गूंजेगा, गूंजेगा गीत सुहाना। हमको न भुलाना कभी, हमको न भुलाना, हमको न भुलाना कभी, हमको न भुलाना, हमको न भुलाना कभी, हमको न भुलाना। तेरे खेत में गेहूं तो मेरे खेत में धान, अरे तेरे खेत में गेहूं तो मेरे खेत में धान, कोतवालिन जूही चावला तो कोतवाल अमीर खान। अरे पेन में स्याही नहीं तो लिखने में क्या मजा? अरे पेन में स्याही नहीं तो लिखने में क्या मजा? और तालाब में लड़का नहीं तो नहाने में क्या मजा? लेना उतारो। शरीर के हिसाब से बांगा ला लेगे कर पगली। एकरे सेती कहिथंव तोला, काबर बड़े जन ला लेगे हस कहिके। अतका बड़ मनखे, अतकी बड़ बांगा, अतका बड़ में मैं कइसे नहाहूँ ले? गरम करहूँ त समो के नहीं नहाबे हो। अरे हाँ, एक काम कर। का काम? मोला आज जबर जबर नींद आवत हे, टप ले मैं सो जाहूँ। तोला नींद आवत हे? हाँ। सुनत हस? काय? बइठ। काय बता? ते बइठ कहिबे त बइठहूँ, ते उठ कहिबे त मैं उठहूँ, ते सुत कहिबे त मैं सुत। कब ले उसने होगे हस कहिथंव मैं तोला, नहीं, पूछथंव, वही। काय करबे पगली, ड्यूटी डाहन ले बइहाय परत हे रे। कत्तर बैरी। हाँ। नहीं जानस कहीं लो। ए वो, ते मोर आदत ला जानथस। का तोर आदत होगे कब के हो? मैं खाथों ते सुतथों, मैं खाथों ते सुतथों, ते काम पड़थस त कोचकथस त उठथों। लाज नहीं लगे। ईमान से ले। कतका रात भर सपना देखे मैं बारा विधि सपना, बारा डहर मोर धियान वो ईमान। तोला काय कतका तो नींद घटत रिहिस रात भर। नहीं, नहीं, ये बता मोला काखर सपना देखत रहे रे? काखर सपना देखबो? तोर सपना हमला रात भर सपना ही गई। रात दिन साले टूरा लइका मन संग झारो देखत रहे। आओ बबलू, आओ डबलू, बबलू डबलू में बइहा हो। का देखत रहे? सुनत हस? काय बता ना? बबलू डबलू नहीं देखन दई, हम रात भर तोर सपना वो ईमान। कैसे मोर कतका, सपना? कतका, कतका हमला रात भर नींद नहीं आहे। गौ ईमान से? भगवान कसम कहत हंव वो ईमान। अरे कैसन सपना वो? सपना। हाँ, मोला काबर आथे वो सुरता, दिन रात सताथे ना। सपना मोला काबर आथे वो सुरता, दिन रात सताथे ना। सपना मोला काबर आथे वो सुरता, दिन रात सताथे ना। तोर बिना गोरी जी जाहूँ कइसे, तोर बिना गोरी जी जाहूँ कइसे। सपना मोला काबर आथे वो सुरता, दिन रात सताथे ना। सपना मोला काबर आथे वो सुरता, दिन रात सताथे ना। सुरता, दिन रात सताथे ना। सुरता, दिन रात सताथे ना। ए कोतवालिन। काय? वो पारा का होइस अपन? ते नइ जानस ओ। का होइस? मैं तोला जानत होही कहिके ना। हाँ? अतका दिन भर नहा के फेर अभी तोला नइ बताएंव। अटका बात। आ तो परम छट्ठी होवत हे ओ। वो पारा छट्ठी? तो? अउ हमला साले जाय बर नइ मिलते हे। या, उसने झन कहा, वो ईमान बलाय बर आनी बोबरा गरीब मन हा। कका दाई, कोतवाल ला भेजबे कि बिहनिया जुआर दू झन लइका मन आय रहिस हवय। अउ ते नी गे हे। कोन, मैं घर म रहेंव। ओ मेर, ओ पारा हम सुने हैं, जइसने निकाल तइसने खा। अई उसने रहिस कहिथे ओ। हाँ, जाय रहिते, एक आध ठन झोला धर के रोटी की रोटी लाने रहिते। सुनत हस? हाँ? मैं तोला बताय बर भुला गे रहेंव। हाँ, हाँ। ओ पारा म छट्ठी तब ले जा खा पी के आबे। हबील होही वो। अई त नइ होही ओ। होही। तो? एक काम कर, घर में ते रहा। हाँ। मैं एक काम कर, कोनो जात होही देखा पाछू पाछू। ले जा, जा, जल्दी बुला। का नाम हे? काकर? ओहो, ते दिखा था। त मैं कइसे नाम लूँ, बड़े मानथों त तोला लाज नइ लगे वो, हाँ। अरे पगली, डौकी डौका घर में हन त ले देन करे। नहीं, मानबे तेला सान मत, अउ सानबे तेला मान मत। बाय हे भाई, कोन ला पूछूं? ले जा। ए बलदाऊ, ए बलदाऊ। हव, काय भैया? छट्ठी में गेस ते गेस यार, वो पारा का खाइस तेला मोला बता। महूँ त नइ गेंव भैया, निमंत्रण जरूर आय गा। कइसे हमर पारा के मन कइसे नइ कहीं नइ जाने बलदाऊ। वो पारा भयानक राय राय रेडियो बाजत रहे यार। हव। अउ रेडियो में का गाना चलत रहे जानथस? का गाना चलत रहे भैया? का गाना चलत रही जानथो तुमन हा? जानथस? का कहे रेडियो जानथस? दबा बल्लू। ए बलदाऊ। हाँ भैया। चल ना बाहर देख तो का बाजत हे। हव। रेडियो का कहत हे? का कहत हे? दबा बल्लू कहत हे। अच्छा। चल ना तो उही में कर चल। ए जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा या घुंघरालू बाल हे। जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा या घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए? ये दादा, सबो को खवाई पियई ठिकाना रखे हे, गाना भुला गे। गुलाब जामुन दबा, पापड़ी दबा, खीर पूरी दबा, तो क्या किया जाए? दबा दिया जाए। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा या घुंघरालू बाल हे। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा या घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए? दबा दिया जाए। रुक, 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 रुक। भांची रात भर देखा था, क्या किया जाए बेटी? का करबोन दाई? अरे, तुमला बोलना बस हे ना, तब तुहर नाचा के पैसा छुटाही। क्या किया जाए? तब हाँ, रुक, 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 रुक। दबा बल्लू कहाथे, दबा झल्लू कहिके नी कहाथे। माँ कसम मोर नाम ओ दे। पढ़े हो तेन देख लो, संचालक झल्लू वर्मा। ए गाना खुले हे तब ले मैं बर्बाद हो गेंव। ईमान से दाई मोर दू झन लइका हे। सो उठ के का कथे मोर फटफटी म चघथों त दबा झल्लू दबा। मैं कथों झल्लू नहीं कहा बेटा गाना में। दबा बल्लू कथे, मोर गांव भर के मन चिढ़ाथे। डुगडुगी फटफटी हे। चघे नहीं चघुट्टा में गाड़ी ह, का करबे? का कथे, दबा, दबा, दबा। तो क्या किया जाए? दबा दिया जाए। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। चल, 5 महीना 3 दिन होगे, सूरज ला मिले बर बुलाय रहेंव मंदिर कर, वो आगिस होही, चल मोला चलना चाहिए। संगी के मया जुलुमे होगे रे, नैना सकिरी म बांधे। कुलुपी होगे रे, नैना सकिरी म बांधे। कुलुपी होगे रे, नैना सकिरी म कइसे के न कहूँ गमे नदी पार, सीमा खड़िया। नइ दिखय डोंगी हा, मझधार म खड़े। नइ दिखय डोंगी हा, मझधार म खड़े। नइ दिखय डोंगी हा, मझधार म खड़े। देख ली, सबो डालो। चलो, घर में काय बर आगे? घर में कोनो होही? चिल्ला के देखथों। ए गौतमी दाई, घर में हस का वा? ले देख, रात दिन ए महंगइया मन के मारे एक कन कहीं बुता ल करे सकस वो ईमान गऊ। अभी अइसन महंगइया रहिथे ले ये दे भिच्चे दे के कपाट लगा के आवत हंव। आजकल के महंगइया मन के मारे बहिनी ईमान कपाट के कोनो हेरे धरम नइ हे वो। आमदनी महंगइया आवत हे, मन सुग्घर एक मुठा सेर चाउर ला धर ले। अभी के मन सेर चाउर ला नइ धरन, पइसा देखथे, कहाँ पइसा देबे ले बता। रा, देखा भई, अई दसमत। खुशी रह, चिरौंजी रह बेटी, कइसे आय हस दसमत? कइसे आय हस कहिके पूछथस दाई? हाँ? मैं ह दोनों गोड़ में रेंगत रेंगत आय हों। ले देखे वो बहिनी हो, एकर नास होवत हे, टूरी मर के माटी मिल जतिस। का बस्ती के लइका हे कहिके पोस पोस के कदर करे हवं। अब कइसे आय हे दसमत कहत हंव, तो घर टेलही देख ले, रेंगत आय हंव कहत हे। जरा मोरो सुरता वो, टूरी ल ओ दिन तियारे बर गे रेहेंव, जाबे बेटी, जिल्लो नींदे बर कहिके। इकर बारी म अइसन अमारी भाजी उल्हे रिहिस ते मैं किथों दसमत, मोर में टाइम नइ हे बेटी, एक आध दिन टोर के लानबे कहिके टूरी एक गोटी भाजी धर के आहे वो घोई मा। दसमत, ले, एमा उलाद दे। एमे काला देव? उलाद रोगहा ल ना, अई हम चना दार म रांधहूं बेटी, गौंटिया अब्बड़ खाथे अम्मट ल वो ईमान कहूं। काला उलाद कथस बे दाई? अई ओटी म धरे तेन काय? एला कथस दाई? हाँ? ए ह तो ऊपर घर वाले के भाजी हे ओ। ये दाई, वा बोहार भाजी हे ओ। कहूं दाई। साल म एक घाव खाना चाही किथे बेटी फरहरी, बने करस लाने ते। देबे मौसी, मही देबे चंचल लगा। अब्बड़ म काहे के मीठा। तहूं अब्बड़ मजाक करथस दाई। अई काबर मजाक करहूं बेटी? सुनत हस दाई? हाँ? सूरज ह घर में हवे का? ए दाई, सूरज ला पूछथस? हाँ। सूरज ह घर में नइ हे बेटी। ओही बता दे, जा, जा, बुला ला एक कन। दसमत, सूरज अपन संगी संगवारी वाले बेटी, कोनो मेर गे होही। का बात हे, मोला बता, सूरज आही त बता दूं। अगर तोला बताए के रहितिस दाई, त मैं तोला बता देतेंव, तोला बताए के नो हय ओ। दसमत, माई लोगिन के मिले, माई लोगिन के ही बात ला गोठियाथे बेटी। अइसे का बात हे तेला तेहा सूरज ला बताबे, मोला नइ बताए सकस? अगर तोला बताहूं दाई, त ते अब्बड़ गारी देबे, मारबे घलो मोला। दसमत, गारी खाए के बात होही बेटी, तोला गारी देहूं, बने बात होही, काबर गारी देहूं? त बताओं जी दाई। हाँ। सुनत हस दाई? काय? मैं सूरज के बच्चा के माँ बनने वाले हूँ। का कती? सूरज के बच्चा के माँ बनने वाले हूँ दाई। तोर नाश करे हत्यारी, तोला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना रहिस हे, लेकिन वो घर के अंदर नहीं आना से तोर नाश होय। सही बात हे बहिनी हो, ज्यादा गरीब आदमी ला अपन घर के करीब नहीं देखाना चाहिए। एकर नाश होय तेन हत्यारिन ला मोर घर में बहिरी भीतरी सबो देखे, मोर घर के बहू बने के सपना देखथस। दसमत, तोला तो कोनो मेर कुआं बउली में कूद के मर जाना रहिस हत्यारी, लेकिन घर में नहीं आना रहिस। एक बात कान खोल के सुन ले, ये बात ला मोर घर के भीतरी कहि ले ते कहि ले, ये बात अगर गली खोर म जाही रे हत्यारी, तोर खोंडरी ल हेर के भूसा भर दूहूं रख के। अइसे मत कह दाई, अइसे मत कह, बेटा हो दिखा। मैं तो ये जाए बर नहीं, मैं तो ये घर में रहे बर आए हूँ। अच्छा, ते इहाँ रहे बर आए हस। अगर तोला दुनिया में जीना होही दसमत, जइसे आए हस तइसे चले जा, नहीं तब ये गौटनिन के मया देखे हस, ये गौटनिन के गुस्सा नहीं देखे हस। मैं कहाँ जाऊँ दाई, मैं कहाँ जाऊँ, मैं नहीं जाऊँ। कहाँ जाबे? इहाँ तोर ददा कमा के रखे तेला। लइका बदनाम करत हे, घर में आस के नकटी। कहाँ पाप ला धर के मोर घर में अपन मोला झन मार दाई, मोला राख ले ओ, मोला झन। हाँ, तोर आरती उतारहूँ, तोर चुमा लेहूँ रे नकटी। मैं नहीं जाऊँ दाई, कभू गले मैं नहीं जाऊँ। तैं हा मोर घर के दुवारी म दोखही असन बइठ के झन रो, जेती पाप तेती जा तोर मुर्दा। चल उही डहन तोर आहे। तोर मुर्दा सुतावर नकटी रे। कइसे बनाए दुनिया मालिकी, कइसे बनाए मनखे। आके देख ले ए धरती माँ, रो देबे मुड़ धर के। तोला गली गली ना को अपराध कहूँ। काम क्रोध मद लोभ लपट में दुनिया तोला भुला गे। इंखर बीच मोर नइ गुजारा, मालिक मोला बला ले। का करूं अब ज्यादा मैं काय करूं अब ज्यादा मैं ये दुनिया मा जी के। मोला मरना दे दे रा, मोला मरना दे दे, मोला मरना। ए देख ले, मैं ह दसमत ल केहेंव, दसमत रायपुर जात हंव कहिके। कहाँ रायपुर जाहूँ संगवारी? ओखर बिना पता नहीं, एक कन ओखर नींद नहीं आय मोला तो। कइसन पढ़ाई होथे, पढ़ाई भी ध्यान नहीं देंव। काबर? रात दिन तो ओखरे सुरता आथे मोला। अगर सच्चा मोर से प्रेम करत होही, त दसमत जरूर ओ मंदिर म मिले ला आही। चल जाके मोला मिलना चाहिए। तुमको है हमसे प्यार कितना, तुमसे है कितना वाजिब में देखी, दसमत मोर से प्रेम करथे तो मंदिर में आहे, अगर मोर से मया नहीं करती तो नहीं आती। चल जाके मोला मिलना चाहिए। ए दसमत। चल जा साला, तोर से बात नहीं करूँ मैं। अरे, अइसे का होगे तोला दसमत? का होगे कथस? हाँ? मैं तोला आज कतका वेट करे हूँ। ओ दिन थोड़ा सी लेट हो गे, तब ते का बोले हस? देख दसमत, ओ समय आना तो कथे संगवारी मन, सूरज, ओ समय आय से आज ते हमर से मिलेस नहीं, एकर सेती ना संगवारी मन से मिलत टाइम होगे। देख जी, तोला तोर दोस्त मन से ज्यादा प्यार हे तो जा ओकरे मन से रहिबे। हाँ दसमत, संगवारी भी सही काम दिही, लेकिन संगवारी से ज्यादा ना तैं मोर जिंदगी भर साथ देबे, काबर मैं तोर से प्रेम करूँ। अरे लाख तूफान जो भी आ जाए दसमत, लेकिन ना तोला मोर दिल से जुदा नहीं होन दंव। अगर वइसना रहितिस जी, हाँ। तब टाइम में आ जातेस ते। हाँ। ले सॉरी। सुनत हस? हाँ। सॉरी से बात नहीं चली। ओ दिन तहूँ मोला उठक बैठक करवा रहिस ना, आज तहूँ उठक बैठक करबे तब भी बात कर। देख दसमत, अरे जब तोला प्रेम में मैं सजा दे सकत हूँ, तो बराबर तहूँ ला बराबर हक हे। ले ठीक हे दसमत, मैं भी तीन घाव उठक बैठक, ठीक? तब बोलबे ना? हाँ। पक्का? पक्का। ते तो जानत हस ना, हाँ। एक पल तोर बिगर नहीं रह सकों तेला। त का मैं हा तोर बिना एक पल रहूं? अरे एक पल तो पल का, एक मिनट नहीं रह सकों दसमत। अउ मैं ना जब से तोर गेंव हे दसमत, कहाँ मोला पढ़ाई करबे वो? तोरी सुरता ना मोला रात दिन ना तोरी सुरता हे। त तोला बस आत रहिस सुरता, मोला नहीं आत रहिस का तोर सुरता? काबर नहीं आही, काबर नहीं दसमत, लेकिन दसमत एक कथंव वो, हाँ। जब ते पहली मोर से मिलत रहिस, एकदम मस्त हंसत रहिस, गोठियात रहिस, आज तोला देखथंव मैं एकदम, कहीं तबीयत थोड़ी खराब हे तोर? तबीयत खराब कथस? हाँ। मैं डॉक्टर घर जाथंव ना, हाँ। त गोली देथे तेन खात नहीं बनी, हाँ। सूजी देथे तेन लगात नहीं बनी। हत रे दही, ते कथस, डॉक्टर घर जाथंव, सूजी देवत नहीं बने, गोली खाथंव, खात नहीं बने कहिके। अरे गोली ला चम्मच में घोल लेतेस वो, अउ घोल के ते पी लेतेस। वइसन बात नहीं हे जी। त? ओतका दिन बाद मिलत हस। हाँ। मैं कइसे दिखत हंव तोला? हाँ, जान रे दसमत, ते ह ना, ते रोज दिन ते मोर सुरता ल करे हबे वो, अउ सुरता ल करत करत ना एकरे सेती ते सुखा गे हस वो। ओ तो सही बात हे, मैं तोर सुरता ल करे त ते मोर सुरता ल नहीं करे हस। कइसे नहीं करूँ तोर सुरता ल? सुनत हस? हाँ। मैं एक ठक बात बताहूँ जी, त ते इतना खुश हो जाबे, इतना खुश हो जाबे, अउ साथ में नाचबे घलो। अरे वाह, अइसे का बात हे दसमत, ते बताबे अउ मैं खुश हो जाहूँ, नाचे धरूँ। ले जल्दी कर बता। बताओं जी? हाँ, हाँ। त ले सुन, मैं तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ। हाँ? ए, दसमत, अतेक जल्दी? तैं मोर से मजाक करत हस वो? देख जी, आज तक से होगे तोर से कभी मजाक नहीं करी, लेकिन आज मैं तोर से मजाक करूँ। कहीं हाय, मजाक करत हस? यकीन नहीं करस ना? हाँ। मैं तोर कसम खा के कहत हूँ, तोर बच्चा की माँ बनने वाले हूँ। ये टूरी में सही ठगत होही कथंव, ये कसम खाथे त सही बात ल कथे संगवारी, काबर अइसे झूठी कसम नहीं खाय दसमत ह। अउ बात ल कथे सही बात हे, मैं मजाक करत होही कथंव। अउ ये जेन कहाथे बात वो सच्चे हरे, काबर मोर अगर झूठे कसम नहीं खातिस, सच्चे कसम नहीं खातिस, त मैं यकीन नहीं करतेंव, लेकिन ये मोर कसम ला खाथे, त जरूर सही बात ला बोलथे। लेकिन संगवारी हो, मैं भी ठहरे गांव के गौंटिया के लइका, काबर जहाँ गांव में कहूँ समाज में कहूँ बैठक होइस, जेन मोर माँ अगर बाबूजी जेन बात ला कहूँ निर्णय कर दिस समाज म, त ओ समाज म जेन मोर बाबूजी बोलही, ओ बात ह कटन नइ दे। समाज ह मोर बाबूजी के सम्मान ल करथे। त संगवारी हो, अगर मैं ह पता चल जाही कि गौंटिया के लइका अइसे दसमत सन गलत काम करे हे, अगर गांव वाले ल पता चल जाही, त मोर बाबूजी के का हाल होही? भले मैं नादान करे हों, गलती करे हों, लेकिन मोर प्रेम ला, मोर प्यार ला भले कुर्बान कर देहूं, लेकिन मोर बाबूजी के जेन सर हे समाज म, गांव में झुकन नइ देंव। ए दसमत, ते का कइसे कहां तो बोल देबो। मैं तोर बच्चा के ए दसमत, अइसन ते दोबारा मत बोलबे। काबर? काबर कथस? ना जाने दसमत, आज ना जाने काकर पाप ला ते ह अपन पेट में घूम के ते घूमत हस, अउ ते कहत हस कि सूरज ए तोर बच्चा हे करके। मैं सही ला कहत हों जी, ते ह दूसरा के पाप ही कथस ना, बड़े बड़े अस्पताल में जाके चेक करवा ले, तोरे बच्चा हे। अरे ते अस्पताल कथस दसमत, मैं तो ठहरे गौंटिया के लइका हूँ। अरे 10,000 ले ले मोर से, अउ जेन तोर पेट में बच्चा पलत ना, ओला ते गिरवा डर। पैसा नहीं कर सकों जी, पैसा के कोई लालची नहीं। मैं पैसा के कारण छोटे से बच्चा के का कसूर हे, ते मैं जाने दूं मैं होगा। कसूर तोर हे दसमत, कसूर मोर हे, जेन मैं तोर जैसे एक धोखाबाज टूरी से मैं प्रेम करों, ना जाने, अरे आज दिख गे दसमत, तोर गरीबिन का चीज अस, अरे अपन गरीबिन के औकात ला देखा दे, ना जाने, आज ते दूसर के पाप ला ते मोर ऊपर लादस, हत्यारी जा। मैं नहीं सोच रहा कि मैं ऐसे लड़की से प्रेम करूं, मैं प्रेम करों दसमत, लेकिन आज तैं मोर नाक ला अउ मोर बाबूजी के सर ला तैं झुकात हस। अरे तोर जैसे हत्यारिन अउ तोर जैसे दुष्टिन मैं देखे नइ हों। सुन दसमत, आज के बाद तोर मोर मिलना जेन हमर प्रेम रिहिस ना, ये जगह टूट गे दसमत। अउ तैं ह तोर जबान म ये सूरज शब्द नइ आना चाहिए। काबर? मैं तोर लिए मर गेंव अउ तैं मोर लिए मर गेस, हत्यारी जा। आज के बाद मोर से मिलना तो मिलना, तोर शकल तक ला मैं देखना नइ चाहंव। ऐसे मत कह जी, ऐसे मत कह, तोरे बच्चा जी, मैं जाऊं तो कहाँ जाऊं? तैं कहीं जा दसमत, तैं मरस चाहे कटस, तोर मोर रिश्ता ये जगह टूट गे दसमत। तैं कभी भी तैं मोर से मिलने की कोशिश मत करबे, मैं जात हों दसमत। मैं कहाँ जाऊँ जी? गाँव में घर नहीं, खार में खेत नहीं है। अरे तैं कहीं जा दसमत। कहाँ जाऊँ? तोर जबान में सूरज शब्द नहीं आना चाहिए। काबर? मैं तोर लिए तोर चेहरा तक से अब नफरत करथों दसमत। अरे जा, तोर मोर रिश्ता टूट गे दसमत। अउ कभी भी तैं मोर से ना मिलने की कोशिश मत करबे तैं। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया। कितना नाजुक था मेरा दिल कि तूने तोड़ दिया। कितना नाजुक था मेरा दिल कि तूने तोड़ दिया। क्या कहूँ मैं सनम, गम ने मुझे छोड़ दिया। क्या कहूँ मैं सनम, गम ने मुझे छोड़ दिया। मेरे हालात, मेरी रिश्ता गमों से जोड़ दिया। मेरे हालात, मेरी रिश्ता गमों से जोड़ दिया। कितना नाजुक तूने तोड़ दिया, कितना नाजुक था मेरा दिल, तूने तोड़ दिया। देख तो भगवान, अब मैं जाऊँ तो कहाँ जाऊँ? कोनो डहर जाके मरत हूँ, त मोर पेट में थोड़ा सी जान ही। ओकर जान ला मैं ह मोर सेती काबर लेहूँ? हमर गांव में एक झन कोतवाल बबा ही, ओकर कर जाहूँ तो कहीं रास्ता दिखाही वो। पते हरो हरि मोर, बंदना चोरो बंदी चोर। घर में कोनो हे, चिल्ला के देखथों। ए कोतवालिन दाई, घर में हस का वो? आई, कोन वो? दसमत आंव दाई। आई, कते डहर ले आवत हो टूरी मन? दरवाजा ला जाके मोला खोल के देखव का, खंगी टूरी के, कतका दिन के बाद आवत बहिनी हो। आई दसमत, रुक जा बेटी, रुक जा, रुक जा, रुक जा। देवत हों बाबू, देवत। ये ले बेटी आ, ये ले बइठा, बइठ दाई, बइठ वो, कति जावत हस? तोर पाँव। ते मोर पाँव परत हस, मोर पाँव परत हस, तोर खुशी के बात बेटी। कति ले हस कहिके पूछत दाई। जरा सुरता होही माँ, टूरी अब्बड़ कोहड़ा फरे कका दाई हमर बारी में किहिसे, कोहड़ा लाबे बेटी के मार, बड़े जन कोहड़ा रोटी में धर के आवत। वहाती फेंक दे वो लइका मन, हमरो घर के लइका मन अब्बड़ अतरंगी नी माँ। आलू फेर अच्छी जगह नहीं दिस वही माँ, तुमन हासा बने होई। त हमर घर काबर आए? मोर बबा संग काम हे दाई। का बात हे, हमला बता। माईलोगिन के मिले, माईलोगिन कहीं बात ला बताथे, तोर बबा नहा खा के आराम करत हवय। त मैं कहीं काम बताहूँ त कर डरबे ते? हाँ, हमला करे को हे, एकदम करबो। तो ले, दाई बबा होई बता। सुनत हस? हाँ? तोर बबा बेटी नहा खा के आराम करत, मोला उठाबे झन के, ओला कोनो मैं उठाहूँ ना, मोर खड़ी निकाल के भूसा भर दी में नहीं। जाने कल उठा देंव। कते मेर ले पैचलहा ह, सुते हे बेटी कहिके बहाना बनावत हवं, कते मेर ले कोतवालिन हो के चिल्लावत। का होगे तोला? का करबे गरम पानी ला? तोला लाज नहीं लगय? कतका बेर का देख ले। मोला तो अब्बड़ बेर होगे बबा। ले खुश रहा बेटी, कइसे आए? मैं एक ठन काम लेके आए रहेंव बबा। का काम लेके आए हस अइसे? ए घर के कचरा मन ला सकेल के रखे कर वो। रे बबा, मोर गोहार ला कोनो नहीं सुनिस हे। त तहीं ई सेती बर आए हस हमर घर। आज हम दू दू लइका के महतारी हो गेन, एक ठन खटिया में नहीं बइठेन तोर सन, न खांद धर के नहीं गोठियान, वो खांद धर के गोठिया होथे कोन? दुनिया भर ला बताए के जरूरत हे का? कोई जरूरत नहीं, बीच में हमन का बात ते बांटे रहा, ते पारे खरना करो ते नक्की रही। कोरोना हो जाही कहिके डर्रात होबे ना, त मैं दू दू सूजी लगवा डरे। का बात हे बेटी, ले बता। बताए बांटे रहा, बीच में। सुनत हस बबा? ए हमर गाँव भर में मोर गोहार ला कोनो नहीं सुनिस बबा। का बात हे, का बात? तहीं मोर रस्ता ला बना सकथस, तहीं मोर बोझा ला बोह सकथस। ए दसमत, अरे भाई, गांव भर के रद्दा ला हम बनाए हन, तोरो रद्दा ल बनाबो, गांव भर के बोझा ल बोहे हन, तोरो बोझा ल बोहो। बोले, बोले जात हमर बा दुनिया या जरहा कर कत्ता नहीं तो हत्यारा, मोर नान नान लोग लइका मुंह पर हो जाता, जरहा नहीं तो। कहाँ जाबे रे? जात हंव बस्ती, मोरो बर कतको रखइया मुंह फारे हो, हाँ। नानचन कोतवाल ला पा गे हे, तेखरे कहा दबाए ऊपर, दबाए ऊपर, दबाए। त ते कहाँ जाबे? दुनिया हे मोर बर, मैं बनी करके जी जाहूँ, मैं भूख नहीं मरहूँ, हाँ। तोर पाँव परत हंव डौकी, चले आ जा। मैं ये कहिथंव, अतेक मोर में का कमी ते, ओला टूरी के बोझा बोहइया ह, नहीं जानथस तो। काला? काला? नहीं, टूरी दम दम ले पेट में बबा कि तोरे नाम ले दिया जा रहा नहीं तो, हाँ। कोतवालिन, मैं अइसने जानते भाखा नहीं पार डरतेंव, काली बुआ फलानी घर छट्ठी हुई। हाँ, त नहीं जानत त मोला एक भाखा कहीं चीज ला पूछ ले कर, अपन मन मन के नहीं जान करे। ए मेरा, ए मेरा, काबर ए लइका काबर आहे ते जानथस? हम का जानबो काबर आहे ते? हम सरकारी मनखे, गांव भर चिल्लइस लइका ह, एखर बात ला कोनो नहीं सुनिस। हम सरकारी आदमी अन, कोतवालिन हमर घर आहे, एखर काम ला हम बनाबो। ते बना डरबे? हाँ। हाँ, ले बना, बनावत हस ते। एक काम कर, एला ते घर में ले, अब मैं जावत हंव थाना। कोन एला घर में राखही? ए हाँ। चिक्कन चना म भथुआ कतका माल लाल लाल पेड़ ह दिखत हे। हैं? एला घर में राखहूं त खेत ला कोन कमाही? ओ भथुआ ह दू दिन के चार दिन रहि जाय, ते एला घर में ले। तोर संग में ते ले, इही सेकंड, इही घड़ी, ए घर ले ले, मैं घर में नहीं राखंव। ए कोतवालिन। काय? एला संग में लेगे ल कथस। अउ संग में लेगत लेगत कोई पीरा उठ गे ता मैं कइसे करहूँ? नहीं त मैं कइसे करहूँ? घर में रहिहूँ त मैं, बता भला मोला। ते ह रहिबे मितानिन दीदी रुखमनी बाई अंजनी बलाबे। तब ले आही एम्बुलेंस धर के, उई उई सुई सुई कहत जाही, केहव केहव आही। तब ले जाए। ये हमर बर बोझा लान के खाओ। चल नकटी तोर ना। चल। अरे वो ढकेल ना। अइसे ढकेला दे, अइसे ढकेला दे, हमर घर कोतवाली ना, काली के लइका हो या आजे हो जाए। चलो, ये बात बड़ा समस्या हो गे अब। गांव कोतवाली करबे तिही बात आथे, हैं? अउ गांव सियान मन ला चिल्ला हो कहाथे। अब मैं कोई थाना डहर रेंग नइ आंव, त गांव सियान सरपंच पटइल मन काय किही, "ये सारे बौना कोतवाल ला देख, कमती अपन इहाँ ये पावर बतात हे।" चल गांव सियान मन कइसे सुते हे, तेला जाके पहिली चेता ले लो। तब जो हमें थाना डहर चलना चाही, सीधा कहाँ? सरपंच करा चलना चाही। चल भैया सरपंच। ये सरपंच नहीं हे का गो? कोन हे जी? अरे अपन नाव ठाकुर आए हन बाबू, आज दाढ़ी बनाबे त बना ले, काली जुआर अउ ठंडा पड़ने वाला हे, काली के दे जाना। ए, हाँ। सरपंच जयराम। जयराम, जयराम कोतवाल। बहुत दिन में याद करिस भाई। त कइसे याद नइ करबो, गाँव कोतवाल हे। हाँ, वही तो कहत हँव, बिक्कट दिन में याद करिस। वो भरे तरिया ला गाँव भर के मन गोदी कोड़बो कहत हे, वो पानी कहाँ भरना हे तेला बता। पानी ला? हाँ। ए दे चना ओना ओनारी चलत हे। हाँ, हाँ, हाँ। ओखर बाद पानी ल खाली करवाबो डबरी ला, ओखर बाद फेर गोदी लगवाबो जी। धान तो पेट करे होगी। अभी नइ पिए हे, टोकन नइ कटे। टोकन कट जाही। हाँ। धान ला सोसाइटी में देबे। हाँ। कोठी खाली हे। हाँ। एक काम करथन, वो तरिया पानी तुँहर घर के कोठी भर देथन। वइसन नइ होय कोतवाल, कइसे गोठियाथस? काम का होवत हे जाना तो। कइसे जानबो भइया, ते बताबे, जानबो। बताबो त जानहू जी। हाँ जी। कोतवाल अइसने समझ ले हो जी। वाह। नहीं, अइसने कोतवाले जगन पहिली आथे, जेन भी समस्या लेके। हाँ, हाँ। गाँव के मन। एखरे सेती सोच समझ के कोतवाली दे जाथे। हाँ। हमर पइका मन ला। हाँ। है नहीं? त एक काम करना, तुहें घलो बताहूँ, गाँव के मन ला घलो बताना हे। हाँ, हाँ। अब पटेल लगा। अरे पटेल ला घलो बला ले भाई, तब बताबे। एक काम करते हैं, वो सामुदायिक मंच में चल, मैं पटेल ला धरा। बिल्कुल, बिल्कुल। चल, चल बाबू, पटेल घर चल रे। चल बाबू, चल। ये पटेल, ये पटेल। सूत गे होही कहत रहेंव मैं। अरे जयराम, जयराम, श्री राम। कइसे आवत हे? नहीं, कइसे आवत हे? अरे भाई, अपन गाँव कोतवाल चिल्ला देन जी। वो, तोर बर, हाँ। बबा, त एखर मतलब मोला लेढ़ी डरबे रे? नहीं गा, गाँव का होवत हे जाना तो। कस रे बे। घर में घुसरे ते गाँव का होथे मैं जानहूँ ना, ते बता का होथे, ते बता, ते जाना। वही बात हे। का बात? गाँव काबर खुसरे तो? कोन कोन ला डांड़ पड़े हे, पइसा कोन ला धरा खाथे? अरे चार झन से सकलाबे तब पता चलथे, अइसे मानिक माने पता नइ चलथे। एक काम कर, कइसे? सामुदायिक भवन में चल, हाँ। तेरे एरिया में आवत हँव। काबर? वाह, अब दू चार झन ला धर के लान। अइसे का कुछ खास बात हे? अरे, भयानक खास बात हो गई। चल, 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 चल। चल, चल, चल। ठीक, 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 चल, चल। ए, सरपंच! जयराम, जयराम भैया, जयराम। ए दे भाई, गाँव के सियान मन सकला गे। अब कइसे करना हे, तेला तुमन बताओ। अब मैं बतावँव तो। माहौल उसने की का हे तोला, वहाँ चल। नहीं, बने बात ला बता दूंगा। कइसे माने, माने? एक झन टूरी बरपेली पेट में हो। नहीं, अब कइसे करना हे, तेला बता रे भाई। दुनिया में कोनो मेर देखे नइ हे रे बेवकूफ, त उसने कइसे हो जही रे? अरे हो गे ना भाई। अरे कइसे होही तेला मैं का जानहूँ दादा। टूरी तो, ओ टूरी कहाँ हे? टूरी हमर घर में हे। नहीं गा, बाबा, ए मन मुंह तो कोतवाल ला फंसावत हे। अरे नहीं, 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 नहीं। ओ मन हा मोर घर अइसे टुरी हा। मैं कइसे करंव बाबा, मैं कइसे करंव बाबा? मैं केहेंव, तोला का करना हे? जइसन करना हे, तेन भगवान ला करना हे। अब हो गे। भगवान ला करना हे, त तोर जिहां काबर आतिस रे? वो बात सही हे। एक काम करो, चार दिन मैं रख डरेंव टुरी ला, चार दिन तैं रख ले, चार दिन तैं रख। हट, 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 हट। अरे, दिन के पारी नहाक जाही। माने पारी पारी रखे का? कइसे करहूं त बता। दादा मोर बात, ये बात कइसे का? अरे, बड़े जन बात नइ हे, नानचन बात नइ हे। अरे, सुकृत के थाना नइ गे, गांव सियान लगे जगह आगे। थाना जातेंव त अभी मोर जेब में 10,000 रुपया चीज। एक केस। दादा हुआं रखे हे बैंक। नहीं, त वो केस ला दिहूं त साहब मन ला इनाम मिलथे हम। मने तैं भाव खात। नहीं गा, कहाँ भाव खात हों? अब बताए बर आ जाबे त यहू पाए हे साले ला। अब ले बेटा, चुप। सरपंच बताही, तू बताए, तोला का हे रे, तैं चुप रह ना। हाँ, हाँ, हाँ। कइसे बताबो बिना ओ टुरी ला पूछे बिना कइसे बताबो? मोर बर कहीं सोचे हो? तोर बर? थाना माना जाथंव, मोला टप ले पइसा मिलथे, तुंहर डाहर का इच्छा हे के थम? ये डाहर? मिलही, मिलही तहूं ला। मिलही? हाँ। तब वो कतक के आसरा हे? तोला? हाँ, हाँ। तोला कतक के आसरा हे? मोला 10,000 दे दूं, तब वो चलही। ले, ठीक हे, बिल्कुल। है नहीं? हाँ, बिल्कुल। त टुरी लाने। आज तो धान में कमाए 10,000। बोरा ले वही मर गया साले। ले टुरी धर के ला जल्दी। टुरी लानो, तुमन ही मेरी हो। बिल्कुल। चल बाबू रे, जल्दी ला। ए, 10,000। अरे, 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 रुक, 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 तैं कइसे हुआं आगे? ओम जय लक्ष्मी मैया, स्वामी जय लक्ष्मी मैया, जय हो लक्ष्मी मैया, जय हो। ए, का हरे बाबा? हम पाँव परत हन। काबर? जब ये ह पेट भीतरी में हे 10,000, अउ बहिरी में निकल जाही त के हजार। दुनिया ह लइका जाथे, सुग्घर पाँव ल पर के पइसा ल धराथे, त कोन पेट के परथे? हम परथन, हम। चल तोला सरपंच मन बलावत हे। हमला त बड़ डर लगथे बाबा, कभू गे नइ हे सरपंच पंच कर त। तोला डराए काम नइ हे, टप ले जइसन हे तइसन ल बताना हे। ओ कोतवालिन दाई संग में जातिस त मैं जाहूं। कोतवालिन ह चाय बनावत हे। नहीं जाए? हाँ, हाँ, हाँ। ले चल। चल, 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 टप ले चल। ए सरपंच टूरी, ए पटेल टूरी, ए सरपंच टूरी। का सरपंच टूरी कथस तैं रे? ए सरपंच टूरी, ए पटेल टूरी। अरे त उही कहि सकत हस, सरपंच टूरी आ गे हे। होही तेन एक दिन रोही गा। अरे ओला नहीं कहां रे, अभी जेन टूरी बर भेजेन तेन टूरी आ गे कि कहत हस नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ, त उसने बोल ना। वो आ गे। इही आय। बाप रे। खुशी रहा, खुशी रहा। नहीं, मैं टूरी हूँ। आय। तोला पूछत हंव त मोला लेटथस। नहीं, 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 इही टूरी हे। इही लड़की आय, अइसे पूछत हंव। हाँ, हाँ, इही लड़की आय। हाँ, नहीं, हाँ, इही आय। कइसे करना हे? का नाव हे नोनी तोर वो? मोर दसमत बाई नाव हे भैया। का होगे? अरे जेन हे तेन दमदम ले पेट में हे ना जी। हाँ, त ओला त महूं देखत हंव जी। ओला पूछत, ओला पूछत के बताबे बे। पूछ रे भाई। कइसे का हो? मैं एक झन लड़का से प्यार करत हंव भैया। कोन ए दाई वो हवो? हमर गांव के हरे वो। हाँ। हाँ, कोन हे? ओखर नाम सूरज हे। मोला मिले बर बुलाए रहिसे, मैं मिले बर गे रहेंव। उहाँ नहीं मिलिस त मैं ओखर घर में गेंव। हाँ, ओखर घर में ओखर माँ ह मार के निकाल दिस। ओखर बाद लड़का मिलिस, लड़का घलोक निकाल दिस। मतलब दोनों तोला निकाल? दोनों को निकाल दिस। हो गे ना, दे दो 10,000, ले दे 10,000। वाह, हे गा, साले थाना टार्चर में आए। ले पूछ, पूछ साले ला, हमला का करना हे? ये बता नोनी, ठीक, जैसे बताते हम समझ गए। हाँ। लेकिन तो कोनो तो माने नहीं, गवाह चाहिए, वैसे कुछ चिन्ह ना दे। हावे ना भाई, एक झन गवाह हावे। एक कोतवाल, ये दादा घर के कोतवालिन दाई हावे। केस रफा दफा किया जाए। काबर बेटा? 5,000 तोर, 5,000 मोर। एखरे प्लानिंग ये सब पटई, पैसा कमाए के। नहीं जानो, माँ कसम नहीं जानो मैं। पहली कोतवालिन ल लाते हैं। तोर नौकरी के ना बतात बेटा, हो जी बेड़ा पार। कोतवालिन नहीं आ सके। काबर? ऑपरेशन के बाद फेर लइका हो गे। ते साले क्रिकेट टीम बनाते रहते। सरकार चिल्ला चिल्ला के बोलत हे, परिवार नियोजन कराओ, नहीं समझ आया करे। उही सरकार तो लइका होय बर पैसा देवत हे ना। हट, तब लगला जल्दी। लाने लगही। हाँ, हाँ। लाने लगही। नहीं, लाने लगही। हाँ, बिना लाने नहीं बने। कोतवाले! साले डौकी के के झन के गवाही पंथ सास तोला सोटिया ले लो। चल हे। का होगे, काबर बोमियावत हस मरत ले? ए मेरा, ए मेरा। के झन के गवाही कोन दे रे? ए, कहीं खा पी ले का वो? ते हा? कोन हा? ते के झन के गवाही बनबे? का बात ला किथस, कहीं चीज ला बताबे? समझ नहीं आय तोला? का मोला समझ आही, कहीं बतावस नहीं आय तो? ओ टूरी दसमत हा तोला सब चीज ला जानथे के। सुनत हस? हाँ। तोर पाँव परत। ते नहीं जाना, ते नहीं जाना। नहीं जाना, वही माँ। तो वो टूरी बरपेली सियान मन के आगू कैसे तोर नाम ले दिस रे? मोर नाम हो? हो। सुनत हस? हाँ? टूरी मोर नाम ले दिस? हो। सब चीज ला जानथे कका दाई के। हाँ, हाँ। आधार पर हमला थाना नहीं कचहरी ले जान चल ना। एखर मतलब ते जानथस? हाँ, हम सब चीज ला जानथन। चल रे साले। चल। चल, चल, चल। सुनत हस? हाँ, हाँ। गली खोर में मत मार, जो लोग कतका तोला मारे बर हे ना, हाँ। चल कुरिया भीतरी लेके मारबे। ठीक है ना, चल। गाड़ी छूट गे साले वाला ले भैया गाड़ी। गाड़ी छूट गे साले बारा रे संगी, गाड़ी छूट गे। ए सरपंच डौकी, ए पटेल डौकी। ए पटेल डौकी, ए सरपंच डौकी। कैसे किथे? बेटा, रिश्ता नाता अपन जी घर के रे, मर्यादा में बोले करना रे। ए, अपन डौकी ला डौकी कहा कर, कोई बात बुरा है का? हमन डौकी न रे, पटेल डौकी कहा, अपन कहा था। नहीं गा, उत्ता धुरम के दे, पटेल डौकी, सरपंच डौकी। ए सरपंच, वो डौकी। वो तोर बर कोतवाली ना जी ने, हमर बर बाई हे। अरे ठीक हे, तोरो कोतवाली। गांव कोतवाल हस त गांव कोतवाली नहीं। घर मोर काम करना। चलो, तेरे में खड़ा हो जाओ। पधारिए, आइए, स्वागत है आप मन के हमर सांस्कृतिक मंच में। साहेब, साहेब। खाए। खाए बर सुकसा, बताए बर मुर्गा। खाए बर सुकसा, बताए बर मुर्गा, पहिरे बर लुगरा, चारों डहर ले उघरा। बात तो कविता चल। गुरु बनाओ जान के, पानी पियो छान के। कहाँ सीखे ते अतका सब चौपाई लागी तो मैं तोला? हमर गुरु ददा बताए हे, चौका पोतिस ततके बेर। गुरु बनाओ जान के, पानी पियो छान के। चौका ल उसरो अउ मछरी खाओ तान के। पूछ हमर बाई। कस रे? हमर घर तोर बूढ़ी दाई हे। हाँ। दिन के दिन रंगत जा। हाँ। तोर बाई ह कइसे दिन के दिन जाथे रे? हमर बाई ए। खावत हस? हम ओला सिल लोढ़ा म रात दिन रगड़थन। ओखरे सेती चिकनावत हे। ए ओ, पटवारी। हाँ, सरपंच बाबू। तोर आँखी नइ दिखे, तोर हो बोलत हे। अई, पटेल ददा बतावा। कस हो? हाँ। का कथे? पूरी दसमत तोला कुछ जानथे कथे, जानथे? मोला? हाँ? जानथँव ददा, सब चीज ला जानथँव भाई। चल लइका ल पियाबे, चल पियाबे, चल। हमर बाई ल हम चमका भी नहीं सकत। नहीं, हमर बाई ल हम ऐसे ऐसे चल भी नहीं कह नहीं कर सकत। एखर मतलब तुहर बाई नहीं गा, गाँव बाई नहीं, कोतवाल के बाई गाँव बाई हे, ऐसे गाँव बाई हो जाही का? ले बता तू ना। अरे कोटवार, ओला नहीं कहा। हाँ। अभी सरकारी हाँ। गवा दे रहा है। हाँ। गवा दी, कैसे हो? 10,000 किसी की नहीं। अरे हाँ जी, छोड़ साले लइका ल पियई खवई, छोड़, ओखर डोकरी दाई पिया। ते का जानथे ओखर बारे में वो? सुना थो दादा, हाँ। एक दिन में गोबर छीना बर गे रहेंव नरवा डहर ना, हाँ। ओ गौंटिया के लड़का हे, सूरज नाम के, ठीक। अउ टूरी दसमत, दोनों झन भी बगीचा में मां नंगा झूलत रहा, मैं अपन आँखी भर तो कन भर देखेंव दादा। माने ओखर मया प्रेम ल देखे। हाँ, देखेंव भाई, झूठ नहीं बोलँव। अब एक दिन तरिया नहाय ल गे, दोनों झन पचरी कर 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 खसलत रहा। अच्छा। हाँ, तरिया मुंह म आँखी भर देखे से मिल माने ते ओखर पूरा हिस्टोरी जानथस। हाँ दादा, जानथँव। पूरा टेलीकास्ट हे साले ह। अरे, जब सियान मन पूछत हे बात, तब बीच में नहीं गोठियाय रे टपरहा। नहीं, मैं गाँव सियान हँव, तो मैं हा का कुकुर कस बखेड़ा हँव? नहीं। अरे दादा, ओला पूछत हे। हाँ। ते लुड़बुड़, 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 लुड़बुड़ गोठियात हे। अरे भाई, दूसरा के बाई संग ते दूसरा गोठियाबे का ओखर घर वाले। एकदम बिल्कुल सत्य बात हे। हाँ दादा, मैं सब ला जानथँव, मैं झूठ लबारी नहीं बोलँव आज ले, मैं पूरा देखे हँव। वो बात सही हे ना। चलो गाँव सियान मन का 10,000 रुपया दे। हो गई ना भाई, बात हो गई। हो गया पूरा। हाँ, हो गया। अब सूरज ला धर के बोल ही तो दादा ला ही। छेबे त तत बनी, पेबे तो कहा। वाह, हे साले ला। चल ला, कोटवाई के अंदर। नहीं जाए वो रही। 6 साल में होगा, सूरज को पकड़ के लाओ। कहूँ मर रही हूँ। हाँ। मैं सांस्कृतिक भवन में। त काबर गिरी बोतर कोतवाल? अब मैं हाँ। ते हम लाल जाबे। ये सब समझ गया। कैसे? कोतवाली भीतरी में, हाँ। सरपंच मन भीतरी में, हाँ। मैं बहिरी में। हट, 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 हट। मैं सोच। लाने लगी। जल्दी लाओ। वो जैसे स्थिति में होही, जहाँ भी होही, पकड़ के ला। बेटा सूरज, मैं कहूँ में रहबे बेटा, तोला जिंदा नहीं लाना, मुर्दा नहीं लाना बेटा। मैं हूँ ये गाँव सियान हूँ। आ ले ले बेटा, कति हे तेला खोज ले लो। ये काखर घर के दरवाजा टूरा ए लो। अरे लेवो, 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 लेवो। ए, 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 ए। अबे चुप। माई का लाल, अगर आपको कोई हाथ लगाया तो हमसे बुरा कोई नहीं। जेन जीही तेन एक पौवा रोज पीही। जीना अगर जरूरी है तो संझा बिहनिया 70-80 रुपया पौवा पीना जरूरी है। इसलिए कहता हूँ क्या? क्या? झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर। काली घटा है, कैसा नशा है? काली घटा है, कैसा नशा है? काली घटा है, कैसा नशा है? झूम लगा कर झूम, झूम। झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। बेटा, गांव भर के मन दारू पीना 500 रुपया डांड़ हे कहात हे बेटा, ये खुलेआम। कहाँ पाएस एला रे? अरे, तो हमारा पेटी पेटी है रे। हाँ? पेटी पेटी? का नाम हे बेटा? सूरज। नाम हे सूरज, नाम हे सूरज, अउ काम करत हे सूरज जइसे। का पढ़े हस रे? एमए। पढ़े हस एमए अउ कूदत हस ओमे। ये काय बे? ये काय? जानथो? ये काय? अउ का कथे? हैं? शराब। ए आय शराब, अउ पियइया मन होथे अड़बड़ खराब। ए कब काम आथे जानथो? कब काम आथे? हम अच्छा एक नंबर के जानथन। वाह गा बनाने वाला क्या बनाया दारू भट्टी। वाह गा बनाने वाला क्या बनाया दारू भट्टी। अब तोर बिना नहीं उठे। तोर बिना नहीं उठे एको घर के छट्ठी। वाह गा बनाने वाला क्या बनाया दारू भट्टी। करेक्ट। चुप, चुप, चुप। अरे पियइया मन बर अइसने हो जाए। वो एला हम का करबोन दादा, हम अइसन ल छुअन भी नहीं। ओए। आपने मेरे को मारे। पहले मेरे को ये बता, तुम पहले कोटवारी कहाँ करते थे? मैं ह पहिली कोतवाली रक्से म करत रहे। वहाँ पे तेरे को कितना काठा? 1 काठा। 1 काठा। जब तेरे को 1 काठा देता था तो मेरे बाबूजी गौंटिया से आपका परिचय हुआ। हाँ, हाँ, हाँ। आपने बोला, "गौंटिया जी, आपका गांव कौन है?" मेरे बाबूजी बोला, "नवा गांव।" नवा गांव। तो आपने उससे बोला बाबूजी से कि गौंटिया साहब, मेरे को यहाँ पेट यापन जीवन नहीं चल रहा है। नहीं चले। तो आपके यहाँ ले जाओ। हाँ, हाँ, हाँ। तो आज मेरे गांव में, नवा गांव में आपको कितने काठा देता है? 2 काठा। 2 काठा। हाँ, हाँ। किसके बदौलत? तोर ददा के। और तुम्हारा घर सारा कच्ची का। हाँ, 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 हाँ। आज चार मंजिली मकान किसने बनवाए रे? तोर ददा। मोर ददा, है ना? तो बेटा, अरे, साले चार मंजिली मकान मेरे पिताजी द्वारा बना, तेरे को वहाँ रक्से में 1 काठा देता था, आज 2 काठा दे रहा है मेरे बाप के बदौलत से, और तू उस गौंटिया के लड़के को उठाता बे? अतका मान सम्मान कोनो गांव कोतवाल के नइ होय रहिस हे। ए बेटा पिए हे, अब मैं सादा नर्मदा, अउ जइसन बर तइसन भिड़बे त बने काम के, जइसन बर भिड़बे तइसन बर बने काम के। ए ह पिए हे। ढकेल लेंव का? चखना लगही। छट्ठी घर वाले पूड़ी बचे होही तेला लानहूं। जमाहूं। हाँ, गाँव के सियान मन करन लेगना हे। ए, तइसन में नइ जाए। एक काम करो, मेरा कोपरावत। ये आय गांव के सियान दरवाहा। ये आय। ये गांव के सियान, इही सरपंच नइ हे। ये बिचारा वोट दो, खटिया छाप में वोट दो, खटिया छाप में वोट दो, खटिया म देव, खटिया म देव, एला छाप, वोट दो। ए कोतवाल, तोला अतका भी हौस नहीं, गांव के सियान मन कहाँ बइठे हे, तेला कहाँ बइठाना हे? अरे, नहीं, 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 गाँव कोतवाल? ओए। ये सूरज हे। ये सूरज हे, गाँव के सियान मन ला चुतिया समझथस बे? नहीं, ये ह का, ये कुर्सी में बइठे हे ता। ओ नहीं समझत हे, ते समझत हे, चुतिया। कोटवार? ओए। आज तक साला अपने गिलास से कोई व्यवस्था किया ही नहीं। वाह। ये पंचायत है क्या? ए, उठ, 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 उठ। सरपंच दादा, पटेल दादा, कोटवार। ओए। ये धरती कैसे डोलथे रे? आय? धरती कैसे डोलथे रे? धरती नहीं डोलत बेटा, ते डोलत हस। गए, पूरा गए साले का। सबसे पहली बात कोतवाल, एखर तेहा पटेल, एखर ए स्थिति में सवाल नहीं पूछे बनाए। त एला मरा दूं? नहीं, एखर नशा ला। यही आय, वो गौंटिया के टूरा रे। यही आय दादा। ये रायपुर में पढ़थे का? पैंट अइसे पहने हे। अरे राम राम। रद्दा म भोसकही चघइया नहीं हे। जतका पैसा वाले होथे ना, इमन ला पैसा कथे कइहा होगे। हाँ, हाँ। हैं? गटर नाली के पानी पी दिही। का पानी हे एमा? एक काम कर, अइसे पूरा पूछत नहीं बने। हाँ। दो चार थपड़ा दे, अउ पानी डाल, पानी ओकर नशा उतार। कहा होता? ये सरकारी मार के नहीं उठत बेटा। कुर्सी में। होवत बेटा, तोर सम्मान होवत। मैं कोन हूँ? तू, तू है, मैं, मैं। का नहीं जानते हो? मैं कोन हूँ? तू, तू है, मैं, मैं। हर मतलब नशा नहीं फटे हे। तुम पानी भरे हे, कैसे कहा तो बोले में। कस रे बेवकूफ, दबा के नहीं रखते रे। काला? मुंह लबा। ऐसा नहीं बेटा। तोला सूरज अउ सरपंच में अंतर नहीं दिखत रे? अरे, सब है, मोर चालू भाई धका धक, धका धक चल। अरे एक बेर चालू होगे त रुके नहीं। रुके नहीं। वैसे में एक्सीडेंट हो जाबे कोनो समय। तुमन पूछो दादा। ए रे बाबू। गौंटिया दादा। पटेल दादा, मोर बाप के नाम हे। सरपंच दादा, कैसे आए तुमन मोर घर जी? तोर घर से कहाँ है तो कहाँ देखा था? अरे पंचायत में दादा। देख, तोला साफ साफ पूछत हँव, सही अउ झूठ ला छान के बता। हाँ, पूछो दादा। टूरी दसमत तो जानथस? दसमत ला जानथस नहीं? कोटवार? दसमत ला जानथस रे? मैं नहीं जानों दादा। बे, ते जानबे, वो का जानबे? अरे, ओखर से मया करे नहीं ते। कोटवार? ओए! मया करेस रे? मैं नहीं करों दादा। के चाले हे पैसा? कैसे तोर नाम लेके आओ? गांव के कहीं जानथस का कहा? नहीं जानों। देख, मजाक मस्ती करे के नहीं है, हम दूसर जगह काम में जाना है। साफ साफ बता। अउ टूरी जानथस नहीं? कौन टूरी? हाँ। अरे दसमत ला रे बेवकूफ। अरे दसमत ला ये रे बेवकूफ। हाँ, दसमत ला बुला जा। दसमत थाना में, पंचायत में हाजिर हो। ए दसमत। थाना के नाम आथे साले लगा। ए पंचायत में कोन आए हे जानथस? मुड़ी में देवता खेलत में जानहूं का? कोन आए हे नहीं जानस? तोर डउका आय हे। दिमाग खराब हे साले। ओ टूरा कोन हे? ओ टूरा चिन्हथस? ए टूरा चिन्हथस? अब कइसे मुड़ी नवा हे, कइसे देखना बे? ओ टूरी चिन्हथस? दसमत हे कोटवार। दसमत हे कथे, देव 10,000। एकरे से मया करे रहेस ना ते? हाँ, गौंटिया। हाँ, गौंटिया। जबान लड़खड़ात बेटा, बने नहीं उठते तो। पटेल। का कहत हे? 10,000। हाँ, 10,000। दे ना। बोला। हाँ, दे, ये दे, फ्री फरा हो गे दादा। दे ना। अभी ओकर ददा ल बलाय ला। काखर ददा? एखर। बिन दाई ददा कोन लइका होही? सब जानत हे, बिना दाई ददा के नहीं होय। हाँ। अरे, ये हवय नहीं घर में, कथे दो, बला के लाय बर कहा। कोटिया हा। हाँ। हवय ना। ए, पटेल दादा, हाँ। सरपंच दादा, हाँ। कोटवार, हाँ। तुमन पंचायत में मोला काबर मारे? ए, ते उसने गलती करे, उसने गंवार। बता। ते गांव में दारू पी के ते हा चिल्लावत गाली गलौज देवत आहे, अलग से गांव गलत काम करे हे। देखो कोटवार, हाँ? पटेल दादा, सरपंच दादा, तुमन का मोला मारो, पुलिस वाला नहीं मार सके, क्योंकि पुलिस वाले के कंधों पे लिखा रहता है का? आरपी। आरपी। राजस्थान पुलिस। राजस्थान पुलिस के मतलब? रोज पियो। हे? यूपी। यूपी। उत्तर प्रदेश पुलिस। उत्तर प्रदेश पुलिस के मतलब? उतरने के बाद फिर से पी। हे? एमपी। एमपी। मध्य प्रदेश पुलिस। मध्य प्रदेश पुलिस के मतलब? मरते दम तक पियो। सीपी। सीपी। छत्तीसगढ़ पुलिस। छत्तीसगढ़ पुलिस। छाती काट ले पी। पकड़ रे, पकड़, पकड़। दू लात देव अंदर कर। ते हमन ला कविता सुनाथस बेटा ते। ए बेटा, ते ह अंदर में चल रे। अरे, मच्छर पुड़िया में साले तोला चाबत रही। एक बार मिला ना बोला। हैं? एखर दाई ददा लाने लगे। लाए लगे बेटा। कभू पंचायत में गा, बैठक में घलोक नहीं आवे, नहीं आवे ना, वो खत्म, पता चल गया। आज पता चल आज ओखर नक्शा उधर दे। मैं जावा तो जल्दी ला बेटा। जल्दी ला कोतवाल। कोटिया, मैं आवा तो तू हम चल, चल। ये गोटिया नहीं है, का गो? मोला नहीं चिन्हा, मोला नहीं चिन्हा दे। मैं नाऊ ठाकुर हूँ दादा। आज नहीं बनवावा बेटा। तेरी बना दाढ़ी ला। हाँ, हाँ। एक काम कर, गोटनीन दाई भेज, ओखरे रोक देथों। अरे! मैं कोतवाल हूँ दादा। हाँ, कैसे? साहेब बंदगी। खुश रहो बेटा, खुश रहो, साहेब बंदगी। गोटनीन दाई। हाँ? गोटनीन दाई। भीतरी मत। ये गोटनीन दाई वो। कोन हे रे? अई झल्लू। उघाना वो। हला ना। उघाना। रोगहा कहीं खा पी का हे का? तोर गोड़ ह नहीं दिखत हे, पाँव पर हूँ। अई, ओइसने नहीं कहा बेटा, पाँव पर हूँ ले। साहेब बंदगी। साहेब, साहेब बेटा, साहेब। कैसे आहे झल्लू? 2 दिन के नहीं नहा हूँ दाई। का रे? रेंगत आ हूँ। तोर ददा ल जादा टेचरहा हा। कैसे हो गे? अइसने कहीं बात ला गोठियाते तोर ददा घलो हर्रस ले आके असन बोला। कैसे आवत हस रे झल्लू, का हस रेंगत आवत हस? काली जुवारी ही में ले हाका मारत गे हस बेटा। ठीक, ठीक। अइसन चिल्लाए, अइसन चिल्लाए। एक कप चाय बाँचे हे तेला पी लिही के, फेर का मन जाल के बोलस? काली के चाय कहाँ हे? ये दाई, नहीं पिए या नहीं रिस बेटा, धन कोटना म डार दे। हाँ, जाके कोटना म जाके चाय। बस रे, काली के चाय आज ले कोटना म बाँचे रही रे। त काली के चाय ला आज बताबे दाई। झल्लू, हाँ। बात ह 10 साल के माढ़े रहिथे बेटा। हाँ, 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 हाँ। हाँ। एक काम कर। काय? हमर गाँव का होवत हे जान? आई, हमर गाँव का होवत हे किथस बेटा? डूमर कस कीरा में घर में खुसरे रथों गा। हाँ। घर के बुता के मारे मोला बाहिर पार जाए ला नहीं मिले। काम का होवत हे का नहीं तेला मैं का जानहूँ? हमर गाँव घोटाला। ई, हमर गाँव घोटाला होगे? ले बेटा, तो हमर गाँव घोटाला होगे। गौंटिया मोला आज ले कहीं बात नहीं बताए। कस वो सूरज के बाबू। हाँ, काय हो सूरज के माँ, काय हो? तोला गाँव म सियान बनाए हे दे, गाँव गाँव सियानी करत हस। हाँ, हाँ। काम का होवत का नहीं, महूँ नानमुन बात ला बता दे कर वो। तो काय बात होवत? अई, ते कहीं चला नहीं जानत वो? नहीं जानत वो। हमर गाँव म मर्डर होगे कहात हे। मर्डर होगे? ईमान कहूँ, दू तीन झन के मर्डर होगे का टूरा झल्लू। हाँ रे, झल्लू। ओए। काय मर्डर होगे? मर्डर नहीं, मर्डर नहीं। घोटाला। वो दे, सुन ले बने। वइसे नहीं कहात हो। तब? वो मर्डर नहीं कहात हे, घोटाला कहात हे। तो कहीं चला नहीं जाना का हो? हुआ? काय? काला किथे घोटाला? अरे बनिस मोदी कोड़ेन गोदी। बनिस मोदी कोड़ेन गोदी। आज ले नी मिलिस एको पैसा को रोजी। अई, वाह, गोदी माटी के बात हे बेटा। हाँ। उही कथे घोटाला का। का वो? का किथे तोर गौंटिया ददा किथे, जा गौंटिया में एक मीटिंग में जात हँव। हाँ, हाँ। 8 दिन बर। हाँ। त नहीं कमाबे, झन कमाबे, संग म जाके हाजिरी तहूँ देबे। कुदारी भला, कुदारी भला धर के। तरिया पार में बैठ के हाथ अइसे कि 8 दिन कमाए हँव बेटा, हाँ, हाँ। तेखर बर मोला 15 दिन होगे जावा। हाँ। अंगठी ल चपक डरे, अंगठा ल चपक डरे, एक दिन केसिया गोड़ के अंगठा ल चपके, तभो पैसा नहीं मिलत रे मोला। एक काम नहीं करते? का काम? एक काम अउ करते। बता बेटा। अंगठा चुचर के दबा देते। आई, चुचर के दबाबे तन हो जाथे का? ये दरी जाहूँ चुचर के दबाहूँ बेटा। हमर गाँव में वही रोजगार गारंटी सहायक सचिव ला घोटाला करत हे कहिके हटाबोन कहा। बने कहा। गाँव भर के मन बैठक सकला हे। कोन ला चुनबोन, कोन ला चुनबोन? अइसे कहिके गाँव भर के मन सोचते हे। हाँ? मैं कहिके गोठिया पूरा सूरज। कहाँ जाती? गोठिया पूरा सूरज। कस रे, गड़ेला नहीं तो। गौंटिया ह टूरा वाले होगे। अरे गौंटनी ह चुकुल म जा रे। अरे गौंटिया के लइका नो हे। तैं कहे रहिते, हाँ। गौंटनी के टूरा सूरज। या। कोतवाल। हाँ। गौंटिया ह ना, गौंटिया के सुर म रहितिस टूरा ह। हाँ, हाँ, हाँ। त हमर सूरज आज के दिन म नौकरी नहीं मिलतिस बेटा, खेत म नांगर जोततिस रे। हाँ, हाँ। मोर मइके के धन संपत्ति, मोर मइके के पैसा। हाँ। त मोर बेटा एला काम कहे बेटा, वा रायपुर म पढ़े त मोर लइका नाम रोशन। अरे गाँव भर के मन कहात हे तोर लइका जइसे लइका हे। नहीं, मोर लइका सही लइका, मोर लइका सही पढ़इया लिखइया लइका नहीं हे। अरे गाँव भर के मन कुछ नहीं जाने, तोर लइका मन जइसन काम कर सकही तइसन गाँव के लइका मन कोनो नहीं काम कर। रोज करके देखावे मोर बेटा सही काम बेटा। काखर लइका हे? अपन दाई के। चलो पंचायत में आई बता। हमन ला देखो कहा था। चलवा। एकरे भर आय, सुन ले रहा हो, काखर लइका हे, एकरे ले। हाँ, अपन दाई के लइका हे, चल। काखर लइका हे? ले चल बेटा, अपन दाई के। चल रे, चल। चलो, चलो, चलो। ये पंचायत आगे। बैठो, बैठो, बैठो। कोनो नहीं हे, सियान मन हबी कस नहीं हे। बैठो, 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 बैठो। आगे, आगे, आगे। ए झल्लू। वहाँ बैठक सकला हे अपन। वहाँ पूरा पंचायत ला बला हे का? पूरा सब कोई ना हे। ले आवा वो बहिनी हो, सूरज के माँ चिन ले रहा कोई माँ। काखर लइका हे? अपन दाई के, गौंटनिन के लइका के सब ला बताबे। अहू जान ला बता। ने आवा सूरज के माँ, कहीं तुंहर गोदी माटी के पैसा कौड़ी बिगड़ही बहिनी हो, मोला बताहू, ईमान कहूँ, टप ले तुंहर पैसा देवा। ए, पटेल दादा, ए, आगे। राम राम, राम राम। आई, पाँव परत हँव गो पटई। ए भैया। हाँ। ए भैया। त? ए हा। ए हा। त तोला का समझथँव मैं? नहीं, नहीं, एला ते का कहिबे? ए बहिनी हे, ए हा तोर भैया हे, ए हा होगे एखर सैया हे, ए हा तोर बस रे, गड़ेला नहीं तो काखर में कइसे गोठियाना कहीं समझ हे रे? नहीं, मोला नहीं आय समझ, तेखरे सेती घेरी बेरी पूछत रहिथँव। ते एक का कहिबे? तो बहिनी के घर वाले ल का केबे, ले बता मोला। ओए, नहीं, उसने केतिस नहीं गा, अइसे कहा। ले गोठिया। ए सरपंच, सील मोहर मारबे, आन ददा कहाँ खुसर गे? रहा ना रे, बाथरूम गे बेटा, बाथरूम। अच्छा, कहीं बताए के बात नहीं है। नहीं, बताए के बात। अरे, पूछत काबर हस रे? त सूरज कहाँ है? सूरज है रायपुर में। रायपुर में पढ़े ल गे? हाँ, हाँ। एकदम परफेक्ट। परफेक्ट। हाँ बहिनी, सूरज हा कहाँ है कथा? अई सूरज के बात ला पूछे भैया, हाँ? वो तो रायपुर गे हे गा, रायपुर में रहिथे, उहें पढ़त लिखत हे। हाँ। बढ़िया पढ़ावत हे लइका। अई मोर लइका सही पढ़इया लिखइया ते नवागांव बस्ती में नहीं है भैया। काखर लइका? अपन दाई के। अपन दाई के। हाँ। ददा के घला है। देख, तुंहर लइका रायपुर में नहीं है। हाँ। अब ऐसा काय पढ़ाए, का संस्कार दे, ऐसे कोई भाई, का पढ़ाए, का लिखाए कथस भैया? चार गांव, पांच गांव तुमला जानथे। हाँ। कैसे? अब तुंहर लइका के संस्कार का है? अई, हमर लइका के संस्कार ला किथस भैया, जे लइका एमे ओमे पढ़त ते लइका के संस्कार पूछत। संस्कार ला किथस? हाँ? हमर घर के संस्कार जइसने, ओकर ददा भोकवा भोकवा रहि गे भैया, फेर हमर घर लइका ना एकदम संस्कारी लइका भैया। काखर लइका? अपन दाई के बेटा। तो देख तोर संस्कारी लइका का कारनामा करे, टूरी दसमत ला जानथस? दसमत ला? ये वो टूरी मर मुरा गे का हो? बने मरिस वो, का होगे मर गे ता, गांव बस्ती के लइका, गरीब के लइका बपरी हा, दाई नहीं है, ददा नहीं है, कोनो कर खात खात। अरे, वइसना बात नो है वो, वइसना बात नो है भाई। अई तो कैसन बात है भैया? जानथस नहीं, पहली बता। हाँ, जानथस ना? जानथन, जानथन। तोर सूरज हा वो टूरी संग प्रेम करे, माने एक दूसर ला मया करे। अउ आज वो लड़की ना ओकर लइका के महतारी बनने वाला है। अब ये स्थिति में कैसे करूँ, तुम्हारा संस्कार भैया सुनत हस, हमू अपन लइका ल नानपन के हम पोसे पाले हन, छोटे के बड़े करे हन। हाँ। कौआ कान ला लेगे तो ओखर पाछू पाछू नहीं दौड़ना चाहिए आदमी ला। कान ला टमड़ के देख लेना चाहिए। हाँ। जब तक हम अपन लइका के मुँह ल नहीं सुनबो ना, तब तक हमें बात ला नहीं पता। ठीक। ए रे, बुला रे। बुला। सूरज ला। सूरज, पंचायत में हाजिर हो। ओ देखा तुहरा वाला। खुशी रह, चिरंजी रह बेटा। कैसे बइहा भूतहा असन दिखथस रे? त बने कुरथा ल नहीं पहिरते रे, तोर ददा हा बटन टूट गे हे वो। खेत खार जाबे कोनो दिन त पहिरबे, उही ल पहिर के रेंग दे हे। ता कपड़ा त माई लोगन मन बिगाड़े हे वो। टूरा जात के पूरा कपड़ा साले खेत खार में लेके गई हे, झांका। त कैसे करबे हो, कस पचाथे खेत में जाबे। तो हेज भला कस मचाही, बेटा। तुहर लोगन हमन ला दे, हम मन पहिरबो। ये दई, पंचायत में काबर आहस पूछस बेटा? हाँ? वो टूरा झल्लू ल जानते हस? ये कोटवा। हाँ। तोला नौकरी मिलत हे सचिव के, अइसे कहिके हमन ला बला के लाने हे बेटा। अब ये बिहान हन त तोर ममा काय कहत हे, काय दसमत दसमत कहत हे। हमला नौकरी मिले मा इहाँ वो। अउ जेन कहत हे ना पटेल मन ह, वो सही बात हे। काबर देख माँ, मैं जब से पढ़ाई करत रहेंव गाँव में, तब से ना मैं दसमत से प्रेम करत हूँ। अउ जब रायपुर ले आएंव माँ, त प्रेम मोर बढ़ गे माँ। अउ ये बात ला मैं तुमला बताहूँ केहे हूँ, मोला पता चलिस त कि वो बच्चा के माँ बनने वाले करके। हाँ, हाँ। ये बात ला बताहूँ केहे हूँ माँ, लेकिन कोन जनी वो गरीबिन अपनाही कि नहीं अपनाही, तुमन ला अइसे कहिके ना, मैं नहीं बता सकूँ। काखर लइका? अपन ददा के, रोगहा साले मुंडा रखा। हाँ, काबर जरत हे? जरे म काबर नून डलावत हे? कहे वो काखर लइका हे? अपन दाई के। तोरे संस्कार ला धर लिस वो। कहत रहिस ना, मोर बाप घर ले लान के मैं अपन लइका ल पढ़ावत हूँ। ओकरे सेती कहे, ये टूरा ला आंगनबाड़ी म पढ़न दे, वो आंगनबाड़ी म पढ़न दे। वाह, रायपुर म पढ़ाबो, भिलाई म पढ़ाबो, अब तोर नाक ह कटाही। तोर ह कटाही। तोर ह काय कटाही? मोर ह बाँचे हे का? तोर ह बाँचे हे? सुनव, सुनव, सुनव। काँव काँव मत कर ददा हो ये पंचायत में ना। हाँ रे भाई। कैसे करहूँ तेला बतावत हूँ। भैया, हाँ। कैसे करहूँ किथस का? मैं माई लोगिन के जात हूँ भैया, कुआं जाए लगथे, तरिया जाए लगथे। मैं ते बात ला सुनत हूँ, ततका बेले मन म गुनत हूँ भैया। दुनिया गाड़ी सड़क म रेंगही, ये नवा गांव गाड़ी मोर नाक म रेंगही। एखर मतलब नवा गांव के मन ला चुप रे रोगहा। धरसा बनवावत हस। नहीं, नाक में रेंगही कहा त धरसा बनाए जरूरत ही नहीं है। अइसने करही कि जानते जेने दिन होय तेने दिन रोगहा ल खेड़ही म दउसन देही रे। वही तो अब सोचे लगत हे का, काय कर रहे हैं। सूरज, सुनत हस बेटा, गलती बड़े बड़े से हो जाथे, तोरो से होय गलती, है ना? हमर घर में भगवान के दे कहीं चीज के कमी नहीं है बेटा। वो टूरी नकटी ल धर ले अउ 10,000 लगे, 20,000 लगे, कोपरावत ले कवर्धा के अस्पताल में फेंक दे, मरे चाहे बांचे ना। तुमला पंचायत तक कहो, ततका म तुमला समझ नहीं आ, थाना में जाहू तब तुमला याद आही, गौटिया। कैसे हो? थाना नाम लेथे मोला का? हाँ, तो पैसा वाले तो अतेक गरजत हे तुमन। सुन पटई, काबर मैं पूछत हूँ ना भाई, थोड़ा सा घर डार सुरा ले। कुछ ताए ताए मत दिखाओ हमन ला। सुनो, ये हमर चीज है ना, अपने तक के रख। ये सुनना, सब सुनना। काय रे? एक काम ये कोतवाल मैं थमा सकत। बना देबे बे। मैं बना दूँ। बना रे, ईमान दूनों ठन टोड़ा ल बेच के ले देहूँ तोला पैसा में। सही कहा था। एक काम करते हैं, सरपंच पटई ल ते पटा। हाँ। एक कोटनी पटावा। चुप रह। हाँ, जैसने मुँह लाही तैसने बोलत रहिथस रे। चार झन बर हाथ कैसे बोलना, कैसे गोठियाना, कहीं समझ नहीं है। कुछ नहीं करना है, अभी कोतवाल पंचायत तक काम है, पंचायत तक। तुमला सेंटर जेल में वोइला ही, ते कुछ करे नहीं लगे, तोला कोदो दरबे ते हा, गोटनीन पिसान सानही, अउ ये साले तो टूरा जब है, जब तक टट्टी खोली है, तेला साफ कर। रोगहा हमर लइका तोला बाथरूम साफ करही असन दिखथे। ले ठीक है भाई, त का करना है अब ले। सुना था? हाँ, काय? वो देख कोतवाल कहत नहीं तोला 5 कट्ठा कोदो दरही कहत रोज। हाँ। मोला पिसान सानही कहत हे। हाँ, हाँ। अब मैं कैसनो करके धीरे बांधे पिसान ला सान डरहूँ नहीं बहिनी हो। हाँ, मोला कहूँ कहत हो और ही मतलब बता दे कोदो त तैं कोदो दरे कि बे मोर से नहीं दरा। त सुना था? काय? सियान मन किथे तेन सही बात हे वो। मुड़ के रहत ले माड़ी म पागा नहीं बांधे किथे। नहीं बांधे। सियान मन जेन कहत ना, तेन बात म राजी हो जाबे। हाँ, हाँ। ए पटेल, जेन बात ला तुमन बोले, वो बात म हमन राजी हन। राजी हो ना? हाँ। ए रे कोटवार, तोर कोटवारी ला बला, ओला बोलबे, फूल, हार माला अउ सिंदूर धर के लाई पंचायत में, इंकर मन के निर्णय कर। ए कोतवाली वो! का होगे, काबर चिल्लावत हस ओ? ओला प्यार से बुलात हों गा, ओखर नाम धरे हंव कोतो कोतो। का होगे, ए किथंव? सियान मन का कहत हे? काय ददा हो? हाँ? फूल माला हारो। हाँ। अउ सिंदूर दीपक बार के लाबे। हाँ। हमर सामने मा ओ लइका के हम जानथस कही लो। आई। ते बन गे सुवासा। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ मैं बन गे सुवासिन नहीं। मोला का मिलही? मोला मिलही एक पान अइसने लुगरा दिही। हाँ। अउ तोला फुल पैंट अउ चैन दिही दई। हमला फुल पैंट ठीक नहीं लगे। काबर? हाफ चड्डा बने लगे। लाज नहीं लगे, मोला कहीं कहाबे। तब ले व्यवस्था। हाँ। है ना? ए, टूरी कहाँ हे? दसमत हरे। आवत हे, आवत। आवत हे ना? तो तुमला कोई आनाकानी नहीं है ना? मैं नहीं है, नहीं है, नहीं है। नहीं है ना? पटेल भैया, समाज ह जेन भी फैसला कर देव ना, हमला मंजूर हवय। ये झल्लू, ये रे कोटवार, सुनत हस बेटा, आ देख कनी रे। जल्दी आ बेटा, एक कन तोर लइक बूता हे रे। सुनत हस, गाँव के मन का कही बेटा? का कही? देख तो गौंटिया गौंटनिन के एक झन बेटा। एक झन बेटा। सब घर खाए हे, पिए हे। पिए हे। डर म अपन लइका के बिहाव चुप कर। चुपचाप कर दी। बेटा, वइसन बात झन आवय। हाँ। बस्ती म बसे सब ला आसरा रहिथे गा। एखर मतलब? ते ह ना, गाँव जाके हांका पार दे बेटा, गौंटिया गौंटनिन के बेटा सूरज के शादी होवत हे। हैं, हैं। सब झन आहू ओखर घर, बफेला सिस्टम हे, खा पी के जाहू। का सिस्टम? बफेला गा। कैसन लगे थे बफेला? भाई, बफा सिस्टम बेटा, हेरही अउ खाही। अरे, खड़े खड़े आओ, खड़े खड़े जाओ। हाँ। अच्छा, ठीक, ठीक। जा बेटा। ए, झारा झारा नेवता हे वो। अपन घर में खाहू, गोटनीन घर आके अचो। ए, ये दे वो बहिनी हो। ना रे। मोर बेटा के शादी होवत हे, सब झन आहू, अपन आशीर्वाद ला देके जाहू ओ बहिनी हो। एला कइसे करही? ये सरपंच, एला कइसे करना हे? एला एक दूसर के गला म डालना हे रे कोतवाल। वाह। आई, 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 तो ये रोगहा कहीं खा पी ले, खाओ। कस रे? कइसे रे कोतवाल? तोला अउ शादी करबे कोतवालिन से? वही मैं तो कहे हँव, जब एक दूसरा के हाथ ला डालना हे, त रे टूरा मन के बिहाव हो जाए। वाह। अउ बिहाव करत हे वो रामशीला। हाँ? कमल ला डारही कहा? ए डारत हे, तो डारे ल बिहाव। हाँ, त लइका मन डालही दे हार ला। हाँ, मोर लइका कुकुर बिलई। आ बेटा, एती। ये दे बहिनी, सब झन आहू मोर लइका के शादी मा। बोलो शंकर भगवान की जय। लाल सिंदूरी भरहूं, ए रानी तोरे मांग में। लाल सिंदूरी भरहूं, रानी तोरे मांग। लाल सिंदूर भरहूं, रानी तोरे मांग। बर तर शिव के, बर तर शिव के, ओ, बर तर शिव के मंदिर तरिया पार में। लाल सिंदूर भरहूं, लाल सिंदूर भरहूं, रानी तोरे मांग में। तैं हवस कुंवारी, हवँव मैं कुंवारा। देख के सब दुनिया जलत बस्ती पारा। तैं हवस कुंवारी, हवँव मैं कुंवारा। देख के सब दुनिया जलत बस्ती पारा। चुगली अउ चारी, चुगली अउ चारी, ओ, चुगली अउ चारी, चुगली अउ चारी होवत हे गली गाँव में। लाल सिंदूर भरहूं, रानी तोर मांग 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 में। बस वो रमशीला, तुँहर कबीरहा मन में अइसनो चलथे बेटी। भगवान मालिक जाने वो, मोरे असन ओकर घर में रहे दूसर माईलोगिन होतिस ना, एक दिन अइसे चूल्हा म आगी नइ धरय। कइसे ढंग के चार ठन लइका ल उँखर घर में तैं पोसत बइसे बेटी, तेन बात ह मोला सोच लगथे वो गोई म। का करहूँ, ओकर घर में मोला जिनगी बिताए बर हे। हाँ। ये दे त सुंदर गोठनिन, गोटिया, ये दे लड़का लड़की के शादी होगे समाज में, समाज में कोनो भी प्रकार के लड़की ला दुख तकलीफ के मत मिले, वो बात नहीं आना चाहिए समाज। नहीं सरपंच बाबू, दसमत ला ए घर में दुख तकलीफ कहत हो। हाँ। देख तो सरपंच बाबू, भगवान महूँ ल सूरज भला दे हे, सूरज मोर बेटा हे, लेकिन दसमत ए घर में बहू नहीं, ए घर में बेटी बन के आए हे, ओला कोई प्रकार के तकलीफ नहीं होवय। बस समाज उही अपेक्षा रखथे। अइसे का? हाँ। सरपंच बाबू, हाँ। अब एक तुमन जाबो कहत हव त एक ठन बात हवय दई। का बात हे भाई, बोल डर। ये दे, दसमत के शरीर ला देखथंव, ज्यादा दिन असन नइ लगय मोला। हाँ। आज काल असन दिखत हे। हाँ। त दुनिया में खाए पिए सब आसरा करथे सरपंच बाबू। आजकल बड़े बड़े मनखे मन के सुनई हे, कोनो दिन हमर घर नवा मनखे आ जाही ना, हाँ। त कमर धक नहार पारती ला एक कनी, एक दिन बर फ्री। देख त सूरज, तोर माँ ल समझा, सब काम ला बना हन बेटा, लेकिन वो हा नहीं होय ना, वइसन बात नहीं हे बाबू। हाँ। छट्ठी के नेवता जाही ना, ज्यादा नहीं ते एक कप चाहा, एक प्लेट नाश्ता। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, बिल्कुल। ले, ठीक हे त गौंटिया। पाँव परत जय। सर। गौंटनिन दाई। का? ये दे दाई। सुंदर बेटा वाले होगे, बहू वाले होगे। हाँ बेटी, तुंहर दया से हो। आई, तें ह घर जाहूं किथस। आई, तने जाहूं। मोर जी धक ले करथे वो। काबर? आई, दसमत के शरीर ला देखथंव, आजे काल असन दिखथे बेटी। हाँ। वइसन के मरम ला जानव नहीं, नवा मनखे कात ले री जथे कहाथे। सुनत हस दाई? हाँ। कोनो पहिली ले उसन के मरम ला नहीं जाने, घर में कहीं चीज आथे काम ह ना, हाँ। तभे जानथे वो ईमान। तब बोल बेटी, री जथे कहाथे। सुनत हस? हाँ? हमार घर कोतवाल मोर बिना नहीं रह सकय। नहीं रह होही दाई। जे दिन मैं घर हरू बरू होही ना, ते दिन म मोला खबर करबे दाई। सुनत हस बेटी, हाँ? तोर घर में कतको काम होही, छोड़ देबे ते हा। सुने हंव तुंहर घर अब्बड़ अकन रखिया फरे हे कहिके। रखिया के घर? हाँ? लेग जा दू काठा दार ला, अउ ते कहीं बुता झन करबे बेटी, जाते साठ रखिया के बरी बनाबे। मैं तोर घर ले दार लेग के बरी बना के लानहूं, मैं का पुन कमाए हंव? आई, त का होगे बेटी? 4 किलो दार ला लेके महीं बरी नी बना सकहूं दाई। तोर समझ के बात नहीं। सुनत हस? हाँ? तोर बहू ए मोर बेटी बपुरी ह, मैं सुंदर चार पारा बरी बना के लानहूं। अइसे का? तो? ले ठीक हे बेटी, हाँ। हाँ। अउ फेर ना, नवा मनखे आही, टूरा ल झन लानबे दाई, चार झन सगा सोदर में खुशी रही। हाँ। दसमत, हाँ? जात हंव बेटी, ये दो। जात हस ते? अतका दिन ले संग म रहि गेंव बेटी। 2 दिन अपन घर में रखे, तइसने 2 दिन अउ रुक जा, तहन चल देबे हो। सुनत हस बेटी, हाँ। घर में इहाँ तोर तीर रहूं, घर ह सबो बोहा जाथे, वो ईमान। तोला ना, अतकी कोनो कहीं तोला आरो घरो जनाही। ए लइका ल गाड़ी धरा, तुंहर घर डुगडुगिया गाड़ी धरा के भेजबे, तोर सुंदर सेवा जतन जाग कंवर दमार दिन करहूं बेटी, गाड़ दिन ले तोर घर म रहूं सेवा बजाए बर। सबले पहिली तोरे घर भेजबे। हाँ। खुशी रह चिरौंजी रह, भगवान तोला बेटा दिही जुड़वा तइसे लगथे वो ईमान। सूरज। हाँ, माँ। देख तो बेटा, ए घर में तीन परिवार रहे ना, चार परिवार हो गे सूरज। हाँ, चार है ना? परिवार हो गे। चार ले पांचवा होने वाला हे बेटा। हाँ। लेकिन एक बात तोला कहना चाहत हंव बेटा। का हो? गलती सबसे होथे, लेकिन जइसे तें गलती करे सूरज, हाँ। वइसे तोर दोस्त यार संगवारी भाई मन गलती झन करे बेटा। काबर दसमत हमर खानदान के लड़की आज अपना लेन बेटा, दूसर खानदान के होतिस सूरज, हमन गली म मुंह देखाय के काबिल नइ होतेन बेटा। सुनत हस? हाँ। देख तो मोला माँ कहाथे कहिके घबराबे झन बेटा। नइ घबरांव। गलती तोरे भर से नइ होय, गलती हमरो से होगे सूरज। सियान मन कथे सही बात हे बेटा, लइका कतको बड़े बाढ़ जथे बेटा, लेकिन माँ बाप बर लइका नानेच कन रथे गा। हमला तोर उमर के ख्याल नइ होइस बेटा, हमर सूरज नानेच कन हे कहन बेटा, एखर ले हमू क्षमा चाहत हन गा। सुनत हस? हम ले घर डहर रहा, मैं दसमत संग गोठिया। हाँ, ले ठीक हे। ए दसमत। हाँ? कोन मुंह ले तोला माफी मांगहूं बेटी? नइ लागे दाई, ते अपन घर में मोला रहे बर जगह दिस, अतके बहुत हे मोर बर। दसमत। हाँ? जेन दिन मोर घर में आएस, उही दिन तोला अपना ले रहितेंव बेटी, ये अतका नौबत नइ आतिस। दसमत, वो सब बात ला भुला जा बेटी। ए घर में तेहा बहू नहीं बेटी बन के आए हस। जेन तोला खाए के शौक लगही बेटी, हमर घर में भगवान के दे कहीं चीज के कमी नइ हे, ते बना के खा लेबे। बहिरी चीज तोला खाए के शौक लगही दसमत, मोला बताबे, तोर बाबूजी ला कवर्धा ले मंगाहूं बेटी। ले ठीक हे माँ, कई चीज के जरूरत रही त मैं तोर बता दूं। दसमत, हाँ? ए दे सुंदर घर में रहू बेटी, मैं तोर बाबूजी संग खेत डहन घूम के आवत हूँ। ले माँ, तुमन घूम के आव, दलगत से मैं खाना बना के रखत हूँ। हाँ। ए सूरज, सुनत हस बेटा? कइसे हो? हमन तोर बाबूजी सन खेत डहन जात हन। हाँ, ले जाओ। अउ थोरको कांटा ह कहूँ 8 ले ओ पार जाही ना, हाँ, हाँ। तहन तोर ददा मरथे भूख। अब तो हाँ। 8 बजे के पहिली बेटा, हाँ, हाँ। तेह ना तोर बाबू के पुरतन दतका जड़ कटोरी म, हाँ। एक कन भात धर के ला लेबे बेटा। मैं कथंव, हाँ? बाबू जवान मनखे ते कथस, अतकी कन कटोरा में ये दाई, तोर बाबू देख के ओतके में झन भुलाबे बेटा। कइसे वो? तोर बाबू त मिट्ठू हो गे रे, मिट्ठू। ए, दतका कन कटोरी म खाथे बेटा, सकला गे सबो ह। मैं वो मिट्ठू रे, अउ ये तकतकुरू हे। ले तुमन काय? सुनत हस? हाँ। ये दे दे, तोर बेटा, तोर बहू, ओतका दिन ले कहत रहेस, कोनो डहन जांव त मोला रांध के देवइया नइ हे कहिके। हाँ, हाँ। ये तोर बहू आ गे, अब दू चार दिन बर मइके चल देते। कहाँ जाबे? मइके हो। नहीं जाना है। भाई, जहाँ मइके के नाम लेस बहिनी, तहन अपने अपन लाल, आँखी म देखबे त लाल, कान ला देखबे त लाल, कोन जनी बरे होतिस त बर बुझा जात रहितिस घला का हो। अरे, काय? महूँ अतेक लइका बुद्धि के नइ आंव वो। अतका अपन बहू दिखत घर ला छोड़ के नइ जावंव। त उहिच मैं तो एक ही हूँ। धान ला लुए हन तब के गे हंव। हाँ, हाँ। चना ल ओनारे हस, कोन जनी जामे हे का नइ जामे, चल एक कन त घूमे जाहूँ कि त? ले चल, चल। हाँ, ये बेटा घरे में रहू, हाँ? हाँ, ले ठीक हे। ये तो रहिस संगवारी हो, हमर दसमत के प्रोग्राम लक्ष्मी बबई द्वारा, जेन प्रिया झारिया ला बहुत बहुत धन्यवाद हे, जेन हमर मन के कार्यक्रम ला रखिस नवागांव में। अउ मैं एक बोले रहे हंव, ले 7 बजे शुरू कर देबो नाच ला, काबर ठंडा के समय कहिके, अउ 1-2 बजे बंद कर देबो किहेंव। त भैया कथे नहीं गा, नहीं बने किहिस, त चल बढ़िया हे झारिया परिवार ला। अउ हमर जेन यही कौमी के जगह समाप्त हो गे। अउ मैं आप सबसे यही प्रार्थना करहूँ, जेन मैं गलती करे हूँ, वो गलती आप मन ला दोहराना नहीं हे। काबर ये तो नकल हरे, आप मन ला सब नहीं करना हे। काबर एमा समाज मा, अपन परिवार मा जेन गलती करथन, वो काय समाज हे, दाई ददा के इज्जत ह नीलाम हो, बदनाम हो जाथे। तो आप मन ला अइसन गलती नहीं करना हे, है ना? ये जगह मस्त ठंडा में बैठो, जैसे आओ बैठे रहू, एकर बाद मस्त अउ हंसी मजाक से। तो आप प्रमोद पप्पू झारिया, ज्ञानेश झारिया, सूरज झारिया, मिथिलेश झारिया, हरमन झारिया, गिरधर झारिया, प्रिया झारिया, विचारपुर वाले प्रिया झारिया, अउ महासिंह झारिया दादा, अउ मुरली प्रदास झारिया, मानदास झारिया, चतुर सिंह झारिया, अउ प्रवीण झारिया, भाग्य झारिया, आंधी झारिया, चीकू झारिया, अउ जहदा झारिया, 100 रुपया के सबो सप्रेम भेंट करे हमर दसमत के फूल, बहुत बहुत धन्यवाद हे। अउ बोले में कहूँ गलती होही ना, त माफी दो, ठीक हे दाई हो। अउ आप ज्ञानेश झारिया, प्रमोद पप्पू झारिया, सूर्यकांत झारिया, डॉक्टर छोटू मिथिलेश झारिया, 50 रुपया के सादर सप्रेम भेंट करे। अउ ओकर फरमाइश हे डॉक्टर के, तोला पर बीमार, जरूर आप मन ला गाना फरमाइश, आप मन के फरमाइशी करही। ए दसमत, हाँ? मैं का कथों सुनथस वो? का कथस जी? चाहे दुख आय, चाहे सुख आय दसमत, ते जिंदगी भर ते मोर साथ देबे हो। पक्का तोर साथ दूँ जी। है ना? हाँ। हाँ। का? आज तक ते तोला कहीं चीज नहीं मांगे रहे हों। हाँ। फिर अभी एक ठक चीज मांगत हों तोला। का चीज ले बता मोला? ला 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 ला। तै सब दे डारे मोला। मांगों का अब मैं तोला। तै सब दे डारे मोला। मांगों तोला। मयारू रानी, कोई भाखा मैं ह मांगों। मयारू रानी, कोई भाखा। दोस्तों, सबसे पहले चैनल को सब्सक्राइब कीजिए और घंटी का निशान को भी क्लिक कर लें।